ਵੀ ਜੇ ਤੁਸੀਂ ਸਰਕਾਰ ਨਾਲ ਰਲ ਕੇ ਚੱਲੋਗੇ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਗ੍ਰਾਂਟ ਆਉ। ਹਾਂ, ਤਾਂ ਕੋਈ ਸਿਸਟਮ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂਗਾ। ਜਿਹੜੀਆਂ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਨੇ, ਜਿਹੜੀਆਂ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਵਿੱਤ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀਆਂ ਪਰ ਬੰਦੇ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ, ਆਬਾਦੀ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹਰ ਮਾਰਚ 'ਚ ਤੁਹਾਡੇ ਖਾਤੇ 'ਚ ਆ ਜਾਣੀਆਂ। ਸੋ ਉਹ ਜਿਹੜਾ ਪੈਸਾ ਆਉਣਾ, ਉਸਦਾ ਇੱਕ ਲੈਟਰ ਲੈ ਕੇ ਜੇ ਕੋਈ MLA ਕਹੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਰਿਹਾ ਤਾਂ ਇਹ ਸਾਡੇ ਨਾਲ ਠੱਗੀ ਹੈ। ਤੇ ਉਹ ਤਾਂ ਪੈਸਾ ਆਪਦੇ ਆਪ ਆਉਣਾ, ਚਾਹੇ ਕੋਈ MLA ਸਾਡੇ ਨਾਲ ਆ ਚਾਹੇ ਸਾਡੇ ਵਿਰੁੱਧ ਆ। ਹਵਾ ਛਕਾਉਂਦੇ ਆ ਸੈਕਟਰੀ, ਤੁਸੀਂ ਪਿੰਡ ਦੇ CM ਹੋ, ਤੁਸੀਂ ਪਿੰਡ ਦੇ ਰਾਜੇ ਹੋ, ਪਰ ਅਧਿਕਾਰ ਰਾਜਿਆਂ ਕੋਲੇ ਕਿਹੜਾ? ਜਿੱਥੇ 59 ਲੋਕਾਂ ਤੇ 51 ਲੋਕ ਰਾਜ ਕਰਦੇ ਹੁਣ, ਉਹਨੂੰ ਡੈਮੋਕਰੇਸੀ ਕਿਵੇਂ ਕਹਿ ਸਕਦੇ? ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਸਵਾਲ ਹੈ। ਇਹ ਵੀ 59 ਲੋਕ ਮੇਰੇ ਵਿਰੁੱਧ ਖੜੇ ਨੇ, ਰਿਜੈਕਟ ਕੀਤਾ, ਰਿਜੈਕਟ ਕੀਤਾ ਮੈਨੂੰ, 51 ਲੋਕ ਮੇਰੇ ਨਾਲ ਆ ਜਾਣ ਤੇ ਉਹ MLA ਕਿਵੇਂ, ਉਹ MP ਕਿਵੇਂ, ਉਹ ਸਰਪੰਚ ਕਿਵੇਂ? ਘੱਟੋ ਘੱਟ 70-30 ਦੇ ਤਾਂ ਰੇਸ਼ੀਓ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ ਲੋਕ ਰਾਜ 'ਚ। ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ MLA ਦੇ ਚਲੇ ਗਏ, ਬੜਾ ਸਤਿਕਾਰ ਵਾਸਾ ਇੱਕ ਸਰੋਪਾ, ਪਰ ਇਹਨਾਂ ਨੇ ਨਾ ਉਹ ਤਾਂ ਸਰੋਪੇ ਨੂੰ ਸਾਡੇ ਨੂੰ ਬਦਨਾਮ ਕਰਤਾ, ਪਟਾ ਕਹਾ ਤਾ, ਉਹ ਚੀਜ਼ ਗਲਤ ਪਵਾ ਕੇ ਤੁਸੀਂ ਆਪਦੇ ਪਿੰਡ ਦੀ ਸਰਪੰਚੀ ਗਹਿਣੇ ਰੱਖਦੇ ਜਾ ਕੇ MLA ਦੇ ਕਦਮਾਂ 'ਚ ਰੱਖਦੇ। ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਸਰਕਾਰਾਂ ਥੱਲੇ ਲੱਗਦੇ ਆ, ਫਿਰ ਤੁਹਾਡੀਆਂ ਗ੍ਰਾਂਟਾਂ 'ਚੋਂ ਹਿੱਸੇ ਜਾਂਦੇ ਆ MLA, ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਸੇਫਟੀ ਮਿਲਦੀ ਆ ਜੀ। ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਸੈਕਟਰੀ ਵੀ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਤੇਰਾ ਹੁਣ ਕੀ ਵਿਗਾੜ ਲੈਣਗੇ, MLA ਨੂੰ ਵੀ ਹਿੱਸਾ ਗਿਆ, ਅਫਸਰਾਂ ਨੂੰ ਵੀ ਗਿਆ। ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਗ੍ਰਾਂਟ ਆ, ਗ੍ਰਾਂਟ ਸਰਪੰਚ ਦੇ ਹੱਥ ਹੀ ਨਹੀਂ ਵੀ ਉਹ ਕੱਢੇ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਸਿਸਟਮ ਨਹੀਂ। ਜੇ ਸਰਪੰਚ ਦੇ ਖਾਤੇ 'ਚ ਮੇਰੇ ਜਿਹੜੇ ਮਾਤਾ ਜੀ ਦੇ ਖਾਤੇ ਆ ਸਰਪੰਚ ਦੇ, ਉਹ 'ਚ 1 ਕਰੋੜ ਰੁਪਈਆ, ਕਿਸੇ 'ਚ 20 ਲੱਖ, ਕਿਸੇ 'ਚ 50 ਲੱਖ ਪਿਆ, ਤਾਂ ਸਿਸਟਮ ਇਹ ਨਹੀਂ ਗਾ ਸਰਪੰਚ ਵੀ ਕੱਢੇ ਤੇ ਲਾ ਦੇ ਪਿੰਡ ਤੇ। ਪੈਰਾਂ ਭਾਰ ਹੋਣ ਦਾ, ਗੋਡਿਆਂ ਭਾਰ ਹੁੰਦਾ ਫਿਰ ਸਰਪੰਚ ਵਿਭਾਗ ਮੂਹਰੇ। ਫਿਰ ਇਹ ਇੱਕ ਸਿਸਟਮ ਇਹਨਾਂ ਨੇ ਡਿਵੈਲਪ ਕਰ ਲਿਆ। ਮੈਨੂੰ ਡਰਾਵੇ ਪਤਾ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ ਇੱਥੋਂ ਤੱਕ ਮਿਲਿਆ ਵੀ ਜੇ ਤੂੰ ਆਹ ਕੰਮ ਕਰੇਗਾ ਆਪ ਮਹਾਰਾ ਹੋ ਕੇ ਤੇਰੀ ਮਾਤਾ ਜੇਲ੍ਹ ਜਾ ਸਕਦੀ। ਕੰਡਿਆ ਭਰਾਤਾ ਜਾਂ ਕੋਈ ਐਂ ਨਾ ਸਮਝ ਲਏ ਵੀ ਮੈਂ ਸਰਪੰਚ ਬਣ ਕੇ ਇਕੱਲੇ ਚਿੱਟੇ ਕੱਪੜੇ ਪਾ ਕੇ ਪਿੰਡ ਤੇ ਚੌਧਰ ਚਲਾਉਂ, ਉਸ 'ਚ ਤਾਲਮੇਲ ਬਿਠਾਉਣਾ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ ਖਾਲਾ ਜੀ ਦਾ ਵਾੜਾ ਨਹੀਂ ਗਾ। ਮਤਾ ਪਾਇਆ ਤੁਸੀਂ ਪਾਸ ਕਰਾਓ ADC ਤੋਂ, ਉਹ ਦਫ਼ਤਰਾਂ ਦੇ ਚੱਕਰ ਲਾਓ, ADC ਤੋਂ ਪਾਸ ਕਰਾ ਲਿਆ ਫਿਰ ਐਸਟੀਮੇਟ ਲਵਾਓ, ਠੀਕ ਹੈ? ਇਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ 'ਚ ਸਰਪੰਚਾਂ ਦਾ ਸਮਾਂ ਖਰਾਬ ਕਰਦੇ ਆ। ਸਾਲ ਸਾਲ, 2-2 ਸਾਲ ਪੁਰਾਣੇ ਮਤੇ ਪਾਏ ਵੇ, ਸਰਪੰਚਾਂ ਨੂੰ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਲਾਉਣ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ। ਪਹਿਲਾਂ ਪੁਰਾਣੇ ਲੋਕ ਤਾਂ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਰੱਬ ਦਾ ਰੂਪ ਮੰਨਦੇ ਸੀ, ਅੱਜ ਸਰਪੰਚ ਇੱਕ ਹੈਂਕੜ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਗਿਆ, ਇੱਕ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਗਿਆ, ਇੱਕ ਫੋਕੀ ਸੋਰਤ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਗਿਆ। ਸਰਪੰਚਾਂ ਦੇ ਉੱਤੇ ਇੱਕ ਇਲਜ਼ਾਮ ਹੈ ਕਿ ਸਰਪੰਚ ਥਾਣੇ ਦੀ ਦਲਾਲੀ ਵੀ ਕਰਦੇ। ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਕਿੰਨੀਆਂ ਤਨਖਾਹਾਂ ਆਮ ਆਦਮੀ ਦੇ ਜਿਹੜੇ MLA ਨੇ, ਦਿੱਲੀ ਦੇ MLA ਨੇ, ਲੱਖਾਂ 'ਚ ਇਹਨਾਂ ਦੇ ਫੰਡਸ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੋਰ ਭੱਤੇ ਨੇ, ਤਾਂ ਸਰਪੰਚ ਨੂੰ 1400 ਰੁਪਇਆ ਮਹੀਨਾ, 1500। ਉੱਥੇ ਫਿਰ ਜਾਂ ਤਾਂ ਸਰਪੰਚ ਆਪਦੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਗਲ ਘੁੱਟੇ, ਆਪਦੇ ਫਿਰ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਗਲ ਹੀ ਘੁੱਟੂਗਾ, ਰੋਜ਼ ਦਾ ਚਾਹ ਪਾਣੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ 5-5, 10-10 ਹਜ਼ਾਰ, ਜਾਂ ਫਿਰ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਬਰਬਾਦ ਕਰੇ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਲੰਗੜਾ ਲੋਕਤੰਤਰ ਹੈ, ਇਹ ਮਜਬੂਰ ਕਰਦਾ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਫਿਰ ਦਲਾਲੀਆਂ ਕਰਨ ਤੇ। ਲਾਭ ਸਿੰਘ ਉੱਗੋ ਤਾਂ ਮੇਰਾ ਚੇਲਾ ਸੀ। ਕਿਵੇਂ ਚੇਲਾ? ਮੇਰਾ ਤਾਂ ਫੈਨ ਸੀ ਉਹ। ਜਦੋਂ ਆਹ ਧਰਨੇ ਮੁਜ਼ਾਹਰੇ ਲੱਗਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਸਰਕਾਰਾਂ ਖਿਲਾਫ਼, ਮੈਂ ਲਾਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਇਹ ਆਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ। ਅੱਜ ਉਹ ਰੰਗ ਨਹੀਂ ਸੀ ਉਦੋਂ ਇਹਦੀ ਪੱਗ ਦੇ, ਉਦੋਂ ਮੈਨੂੰ ਆਵਾਂਦਾ ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ ਸੁਖਵਿੰਦਰ ਵੀਰੇ, ਤੁਸੀਂ ਕਿੰਨਾ ਵਧੀਆ ਬੋਲੇ। ਇਦੋਂ ਵਧੀਆ ਆਸਾਨ ਤਰੀਕਾ ਕੀ ਹੋ ਸਕਦਾ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ? ਤੁਸੀਂ ਤੇ ਮੈਂ ਪੇਪਰ ਪੜ੍ਹੇ ਨੇ, ਠੀਕ ਆ, ਮੇਰਾ ਉੱਥੇ 1 ਕਰੋੜ ਰੁਪਇਆ ਲੱਗ ਰਿਹਾ, ਮੈਂ 20-50 ਲੱਖ MLA ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਪੇਪਰ ਹੀ ਕੈਂਸਲ ਕਰਾ ਦਿਆਂ, ਇਹ ਤਾਂ ਸਾਰੇ ਪੰਜਾਬ 'ਚ ਹੋ ਰਿਹਾ ਅੱਜ। ਤੁਸੀਂ ਦੱਸੋ, ਇਹ ਸਰਪੰਚੀ ਤੁਸੀਂ ਇਹ ਰਿਜ਼ਰਵ ਕਰਾਤੀ ਇਹਨਾਂ ਨੇ, ਕੋਈ ਨਾ ਅਸੀਂ ਐਕਸੈਪਟ ਕਰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਐਸੀ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਦਿੱਤਾ ਮੌਕਾ। ਕਦੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਵੀ CM ਦਾ ਅਹੁਦਾ ਰਿਜ਼ਰਵ ਕਰਾ ਦੀ, ਕਦੇ PM ਦਾ, ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਦਾ ਅਹੁਦਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਰਿਜ਼ਰਵ ਕਰਾਉਂਦੇ? ਮੈਂ ਮੰਗ ਕਰਦਾ ਵੀ ਉਹ ਵੀ ਕਰਾਓ। ਇੱਥੇ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ 'ਚ ਕਲੇਸ਼ ਪਵਾਉਂਦੇ ਹੋ। ਲੋਕ YTV ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ, ਮੈਂ ਮਨਿੰਦਰਜੀਤ ਸਿੱਧੂ। ਸਰਪੰਚੀ ਦੀਆਂ ਚੋਣਾਂ ਨੇ, ਚੋਣਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਸਰਪੰਚ ਕੰਮ ਕਰਦਾ, ਸਰਪੰਚ ਦੀਆਂ ਕੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ, ਅਤੇ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦਾ ਮਾਹੌਲ ਸਰਪੰਚੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਇਹਦੇ 'ਤੇ ਖਾਸ ਗੱਲਬਾਤ ਕਰਾਂਗੇ ਸਾਬਕਾ ਸਰਪੰਚ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸੈਣਾ ਦੇ ਨਾਲ। ਸੈਣਾ ਪਿੰਡ ਆ ਇਹਨਾਂ ਦਾ, ਅਤੇ ਸਰਪੰਚੀ ਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੇ ਟਰਮ ਪੂਰੀ ਕੀਤੀ ਹੈ ਪਿਛਲੇ ਸਾਲ, ਵਿਵਾਦ ਵੀ ਰਹੇ ਨੇ, ਰੌਲੇ ਚੌਲ ਗੌਲੇ ਵੀ ਚੱਲੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪਲਾਂਬੇ ਵੀ ਕਰ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਸੀ, ਉਹ ਤੁਸੀਂ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇਖੀਆਂ। ਪਰ ਅੱਜ ਇਹਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਤੋਂ ਹਟ ਕੇ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਸਰਪੰਚ ਦੀਆਂ ਕੀ ਜ਼ਿੰਮੇਵਾਰੀਆਂ, ਕੀ ਕੰਮ, ਸਰਪੰਚੀ ਕਿੰਨੀ ਕੁ ਔਖੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਸਾਰੇ ਵਿਸ਼ੇ 'ਤੇ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਪਹਿਲਾਂ ਸਵਾਗਤ ਕਰ ਲਈਏ ਬਾਈ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ, ਠੀਕ ਹੋ? ਸਾਰੇ ਸਰੋਤਿਆਂ ਨੂੰ ਤੁਹਾਡਾ, ਤੁਹਾਡੇ ਬਹੁਤ ਆਦਰ ਮਾਣ ਸਤਿਕਾਰ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਬਾਈ। ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਵਾਲ, ਸਰਪੰਚੀ ਦੀਆਂ ਚੋਣਾਂ ਨੇ, ਤਿਆਰੀਆਂ ਚੱਲ ਰਹੀਆਂ ਨੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ, ਸਰਪੰਚ ਦੇ ਸਰਪੰਚੀ ਲੜਨ ਲਈ ਇੰਨਾ ਪੈਸਾ ਲਾਇਆ ਜਾਂਦਾ, ਪਾਣੀ ਵਾਂਗੂ ਵਹਾਇਆ ਜਾਂਦਾ, ਪਹਿਲਾਂ ਹੁੰਦਾ ਸੀ 25-30 ਲੱਖ, ਹੁਣ ਤਾਂ 60-60 ਲੱਖ, 1 ਕਰੋੜ 1.5 ਕਰੋੜ ਤੱਕ ਵੀ ਪਹੁੰਚ ਗਈ ਸਰ। ਬਿਲਕੁਲ, ਕੀ ਬੈਨੀਫਿਟ ਹੁੰਦਾ ਇੰਨਾ ਪੈਸਾ ਲਾ ਕੇ? ਦੇਖੋ ਮਨਜਿੰਦਰ, ਮੈਂ ਕਦੇ ਸੋਚਿਆ ਨਹੀਂ ਸੀ
ਤੇ ਮੈਂ ਕੱਲੀਆਂ ਗੱਲਾਂ ਸੁਣੀਆਂ ਸੀ ਵੀ ਸਰਪੰਚੀ ਵਾਸਤੇ ਇੰਨਾ ਪੈਸਾ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ। ਸੋ ਅੱਜ ਇਹ ਪ੍ਰੂਫ ਹੋ ਗਿਆ ਵੀ ਵਾਕਈ ਇਹ ਪੈਸਾ ਲਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ, ਕਰੋੜ ਤੇ ਡੇਢ ਕਰੋੜ ਤੇ ਪਹੁੰਚ ਗਿਆ ਖਰਚਾ ਸਰਪੰਚਾਂ ਦਾ। ਸੋ ਤੁਸੀਂ ਸੋਚੋ ਵੀ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਦੁਨੀਆ 'ਤੇ ਕੋਈ ਵੀ ਇਹੋ ਜਿਹੀ ਜੌਬ ਨਹੀਂ ਜਿੱਥੇ ਡੇਢ ਕਰੋੜ ਲਾ ਕੇ ਆਪਾਂ 1500 ਰੁਪਇਆ ਮਹੀਨਾ ਦੀ ਜੌਬ ਕਰੀਏ ਅਤੇ 1500 ਰੁਪਇਆ ਸਾਡਾ ਜਿਹੜਾ ਭੱਤਾ ਹੈਗਾ। ਸੋ ਅੱਜ ਸਰਪੰਚ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਗਿਆ, ਇੱਕ ਹੋਰ ਹੀ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਗਿਆ। ਦੇਖੋ ਪਹਿਲਾਂ ਪੁਰਾਣੇ ਲੋਕ ਤਾਂ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਰੱਬ ਦਾ ਰੂਪ ਮੰਨਦੇ ਸੀ, ਅੱਜ ਸਰਪੰਚ ਇੱਕ ਹੈਂਕੜ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਗਿਆ, ਇੱਕ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਗਿਆ, ਇੱਕ ਫੋਕੀ ਸੋਰਤ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਗਿਆ। ਸੋ ਇਹ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ। ਸੋ ਮੈਂ ਤਾਂ ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਖ ਸਕਦਾ ਵੀ ਇੰਨੇ ਪੈਸੇ ਲਾ ਕੇ ਤਾਂ ਸਰਪੰਚ ਬਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਆ। ਉੱਥੇ ਜਿੱਦਾਂ ਨੇ, ਉੱਥੇ ਲੜਾਈਆਂ ਨੇ, ਝਗੜੇ ਨੇ, ਉੱਥੇ ਕਈ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਵਾਦ ਵਿਵਾਦ ਨੇ ਸਰਪੰਚ ਬਣਨ ਵਾਸਤੇ। ਕਈ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਇਹ ਗੱਲ ਹੋਈ ਹੈ। ਸੋ ਇਹ ਤੁਹਾਡੇ ਮੂਹਰੇ ਆ ਵੀ ਇਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਲੋਕ ਰਾਜ ਆਪਾਂ ਪੈਦਾ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ, ਵੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਸੋਚ ਜਿਹੜੀ ਅੱਗੇ ਆਊਗੀ, ਵੀ ਉਹਨਾਂ ਦੀ ਸੋਚ ਕੀ ਆ ਜਿਹੜਾ ਇੰਨਾ ਪੈਸਾ ਖਰਚ ਕਰਕੇ ਸਰਪੰਚ ਬਣਨਾ ਚਾਹੁੰਦੇ। ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਇੰਨੀ ਕਿੰਨੀ ਕੁ ਕਮਾਈ ਹੁੰਦੀ ਜਿਹੜੇ ਇੰਨੇ ਇੰਨੇ ਖਰਚ ਕੀਤੇ ਜਾਂਦੇ ਆ? ਦੇਖੋ ਮਨਜਿੰਦਰ, ਜੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਪਿੰਡ ਦਾ ਹੋ ਕੇ ਚੱਲਣਾ, ਤੁਹਾਡੇ ਬੜੇ ਵੱਡੇ ਸੋਚ ਨਾਲ ਚੱਲੋਗੇ, ਤਾਂ ਇਹ ਕਮਾਈਆਂ ਤਾਂ ਭੁੱਲ ਜਾਓ। ਅੱਜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਸਿਸਟਮ ਬਣ ਚੁੱਕਿਆ ਸਾਰਾ, ਜਿਹੜਾ ਡਿਜੀਟਲ ਸਿਸਟਮ ਆ, ਠੀਕ ਆ। ਸੋ ਉੱਥੇ ਤਾਂ ਪਲ ਪਲ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਹਿਸਾਬ ਕਿਤਾਬ ਦੇਣਾ ਪੈਣਾ। ਸੋ ਜਿਹੜਾ ਸਰਪੰਚ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਕਰੂਗਾ, ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਖਾਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੂਗਾ, ਤਾਂ ਉਹ ਤਾਂ ਦੇਖੋ ਫਿਰ ਪਾਕ ਸਾਫ ਰਹਿ ਨਹੀਂ ਸਕਦਾ, ਲੋਕਾਂ ਮੂਹਰੇ ਨਹੀਂ ਰਹਿ ਸਕਦਾ, ਵਿਭਾਗ ਮੂਹਰੇ ਨਹੀਂ ਰਹਿ ਸਕਦਾ। ਜਿਹੜਾ ਔਨਲਾਈਨ ਸਿਸਟਮ ਬਣ ਗਿਆ, ਸਰਪੰਚੀ ਤੋਂ ਪੈਸਾ ਖਾਣਾ ਬੜੀ ਟੇਢੀ ਖੀਰ ਹੈ। ਸੋ ਜਿੱਥੇ ਇਹ ਗੱਲ ਆਉਂਦੀ ਹੈ ਸਰਪੰਚੀ 'ਚ ਪੈਸਾ ਖਾਣ ਦੀ, ਸੋ ਆਪਣੀ ਜੇ ਮੈਂ ਗੱਲ ਕਰਾਂ ਤਾਂ ਇਹ ਕਹਿ ਕੇ ਚੱਲਿਆ ਸੀ ਵੀ ਜੇ ਗ੍ਰਾਂਟ ਖਰਾਣੀ ਸਹਿਣੇ ਦੀ ਰੱਤ ਬਰਾਬਰ ਹੋਊਗਾ। ਸੋ ਨਿਭਾਇਆ ਵੀ, ਅੱਜ ਵੀ ਮੈਂ ਇਹ ਕਹਿ ਰਿਹਾ ਤੁਹਾਡੇ ਕੈਮਰੇ ਮੇਰੋਂ ਆਉਣ ਦਾ ਕੈਮਰਾ ਕਰ ਰਿਹਾ ਵੀ ਮਾਤਾ ਜੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਮੈਂ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਚੜ੍ਹ ਕੇ ਅਰਦਾਸ ਕਰਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਵੀ ਮੈਂ ਜੇ ਪਿੰਡ ਦਾ ਕੋਈ ਵੀ ਪੈਸਾ ਖਾਧਾ ਹੋਵੇ ਗ੍ਰਾਂਟ 'ਚੋਂ ਤਾਂ ਰੱਤ ਬਰਾਬਰ ਹੋ। ਸੋ ਮਨਜਿੰਦਰ, ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਸਾਰੀ ਮੇਰੀ ਸਰਪੰਚੀ ਦੇਖੀ ਹੁਣ ਤੱਕ, ਅਸੀਂ ਪੈਸਾ ਕਿੱਥੋਂ ਖਾ ਲਾਂਗੇ? ਅਸੀਂ ਤਾਂ ਕਲੇਮ ਕਰ ਰਹੇ ਵੀ ਸਾਡਾ 52 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਸਰਕਾਰ ਦੱਬੀ ਬੈਠੀ ਹੈ, ਵੀ ਉਹ ਸਾਡਾ ਪੈਸਾ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ। ਇੱਕ ਨੰਬਰ ਦਾ ਸਾਡਾ ਪੈਸਾ ਹੈਗਾ, ਠੀਕ ਆ, ਕੁਛ ਫਰਮਾਂ ਦਾ ਪੈਸਾ, ਕੁਛ ਮੇਰਾ ਨਗਦ ਲਾਇਆ ਹੋਇਆ ਪੈਸਾ, ਸਾਥੋਂ ਕੀ ਚਾਹੁੰਦੀ ਆ ਸਰਕਾਰ? ਅਸੀਂ ਬਿੱਲ ਦੇਣ ਨੂੰ ਤਿਆਰ ਹਾਂ, ਤੁਹਾਡੇ ਕੋਲ ਸਾਰਾ ਰਿਕਾਰਡ ਅਸੀਂ ਪੇਸ਼ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ, ਬਹੀ ਖਾਤਾ ਪੇਸ਼ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹਾਂ। ਫਿਰ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹ ਵੀ ਕਲੇਮ ਕਰ ਚੁੱਕਿਆ ਵੀ ਮੈਂ ਜੇ ਗਲਤ ਪੈਸੇ ਮੰਗ ਰਿਹਾ ਤਾਂ ਮੇਰੇ 'ਤੇ ਕਾਰਵਾਈ ਕੀਤੀ ਜਾਵੇ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਮੇਰਾ ਪੈਸਾ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ। ਸੋ ਸਰਪੰਚੀ ਜਿਹੜੀ ਅੱਜ ਇੱਕ ਹੋਰ ਹੀ ਇਹਨੂੰ ਫਿਕਰ ਬਣਾ ਕੇ ਲੋਕ ਪੇਸ਼ ਕਰ ਰਹੇ ਆ, ਤਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਜਦੋਂ ਸਰਪੰਚ ਲੜਿਆ ਸੀਗਾ ਇਲੈਕਸ਼ਨ, ਤਾਂ ਆਪਣੇ ਚੋਣ ਮੈਨੀਫੈਸਟੋ 'ਚ ਵੀ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਇਸ ਨਾਂ ਦੀ ਕਦੇ ਦੁਰਵਰਤੋਂ ਨਹੀਂ ਕਰਦਾ। ਅੱਜ ਤੱਕ ਮੈਂ ਆਪਣੀ ਗੱਡੀ 'ਤੇ ਕਦੇ ਸਰਪੰਚ ਨਹੀਂ ਲਿਖਾਇਆ। ਮੈਂ ਇਹ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਆ ਵੀ ਮੈਂ ਇਹ ਕਿਰਦਾਰ ਪੇਸ਼ ਕਰਾਂ ਵੀ ਜੇ ਮੈਨੂੰ ਚਾਰ ਬੰਦਿਆਂ 'ਚ ਖੜਿਆਂ ਨੂੰ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਨਾ ਹੋਵੇ ਵੀ ਉਹ ਫਲਾਨੇ ਪਿੰਡ ਦਾ ਸਰਪੰਚ ਆ, ਫਿਰ ਇਹੋ ਜਿਹੀ ਸਰਪੰਚੀ ਦਾ ਕੀ ਲਾਭ? ਸੋ ਇਹ ਅਸੀਂ ਹਮੇਸ਼ਾ ਜਦੋਂ ਗਏ ਹਾਂ ਪਿੰਡਾਂ 'ਚ, ਤਾਂ ਆਪਣੀ ਸਰਪੰਚੀ ਨੂੰ ਇਸ ਲੈਵਲ 'ਤੇ ਲੈ ਗਏ ਹਾਂ ਵੀ ਜਿੱਥੇ ਵੀ ਗਏ ਹਾਂ ਤਾਂ ਲੋਕਾਂ ਨੇ ਆਦਰ ਸਰਕਾਰ ਸਤਿਕਾਰ ਦਿੱਤਾ ਵੀ ਇਹ ਫਲਾਨੇ ਪਿੰਡ ਦਾ ਸਰਪੰਚ ਸੁਖਵਿੰਦਰ ਹੈ, ਆਪਦੇ ਲੋਕਾਂ ਵਾਸਤੇ ਲੜਿਆ, ਪਿੰਡ ਵਾਸਤੇ ਲੜਿਆ, ਸਰਕਾਰਾਂ ਖਿਲਾਫ਼ ਲੜਿਆ, ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਖਿਲਾਫ਼ ਲੜਿਆ। ਸੋ ਹੁਣ ਤੱਕ ਦੀ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇਖੀਆਂ ਤੁਸੀਂ ਖੁਦ ਦੇਖੀਆਂ ਹੈ। ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਡਾ ਪਿੰਡ ਹੈ ਇੱਕ ਵੱਧ ਵੋਟ ਵਾਲਾ ਪਿੰਡ ਹੈ, ਵੱਡੇ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਪਿੰਡ ਆਉਂਦਾ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਵੱਡੇ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਤੁਹਾਡੇ ਪਿੰਡ ਦੀ ਗਿਣਤੀ ਹੈ, ਮਤਲਬ ਉੱਥੇ ਗ੍ਰਾਂਟ ਦਾ ਵੀ ਫਰਕ ਹੁੰਦਾ, ਉੱਥੇ ਪਿੰਡ ਦੀ ਪੰਚਾਇਤ ਦੀ ਜ਼ਮੀਨ ਮੈਨੂੰ, ਮੈਂ ਉਹ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਸਵਾਲ ਕਰੂੰਗਾ ਕਿੰਨੀ ਆ, ਉਹਦੇ 'ਚ ਵੀ ਠੇਕਾ ਆਉਂਦਾ ਅਤੇ ਨਰੇਗਾ ਦੀਆਂ ਸਕੀਮ, ਤਾਂ ਵੱਖ ਵੱਖ ਜਿਹੜੀਆਂ ਵੀ ਸਕੀਮਾਂ ਉਹਦਾ ਲਾਭ ਉਨਾ ਹੀ ਵੱਧ ਮਿਲਣਾ ਜਿੱਡਾ ਵੱਡਾ ਪਿੰਡ ਹੈ। ਚਲੋ ਖਰਚੇ ਵੀ ਉੱਡੇ ਹੀ ਹੁੰਦੇ, ਜੇ ਸਕੀਮਾਂ ਵੱਧ ਆਉਂਦੀਆਂ ਤਾਂ ਖਰਚਣਾ ਵੀ ਉਨਾ ਹੀ ਪੈਂਦਾ। ਇੱਕ ਵੱਡੇ ਪਿੰਡ ਦਾ ਸਰਪੰਚ ਤੁਸੀਂ ਰਹੇ ਹੋ, ਅਤੇ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਇਹ ਕਹਿ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਮੈਂ ਕੋਈ 1 ਰੁਪਇਆ ਨਹੀਂ ਖਾਧਾ, ਮਤਲਬ ਰੱਤ ਬਰਾਬਰ ਹੈ, 52 ਲੱਖ ਮੇਰਾ ਲੱਗ ਚੁੱਕਿਆ, ਆਪਦੇ ਕੋਲੋਂ ਲੱਗ ਚੁੱਕਿਆ, ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਖਾਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਐਡੇ ਵੱਡੇ ਪਿੰਡ ਦੀਆਂ ਗ੍ਰਾਂਟ 'ਚੋਂ ਕਿੰਨੀਆਂ ਗ੍ਰਾਂਟ, ਮਤਲਬ ਕਿੰਨਾ ਕਿੱਡਾ ਘਪਲਾ ਹੋ ਸਕਦਾ ਜਿਹੜੇ ਅਜਿਹੇ ਐਡੇ ਐਡੀ ਵੋਟ ਵਾਲੇ ਪਿੰਡ? ਦੇਖੋ ਜਦੋਂ ਇਸ ਰਾਹ ਨਹੀਂ ਤੁਰੇ ਤਾਂ ਵਾਕਈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਗਾ ਇਸ ਰਾਹ, ਠੀਕ ਆ। ਅਫਸਰ ਸ਼ਾਹੀ ਨੂੰ ਕਹਿਤਾ ਸੀਗਾ, ਗੁਰਦੁਆਰੇ ਸਾਹਿਬ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾ ਕੇ ਕਹਿਤਾ ਸੀ ਵੀ ਮੈਂ ਨਾ ਖਾਣਾ ਨਾ ਖਾਣ ਦੇਣਾ। ਅਤੇ ਦੇਖੋ ਜਿੱਥੇ ਤੱਕ ਮੇਰੇ ਪਿੰਡ ਦਾ ਸਵਾਲ ਆ, ਵੱਡਾ ਪਿੰਡ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ, ਸੈਣਾ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡੇ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਆ ਜਿੱਥੇ ਗ੍ਰਾਮ ਪੰਚਾਇਤ ਆ ਨਰੋਲ। ਮੈਂ ਇਹ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਆ, ਆਮ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਮਹਾਰਾਜ ਜਾਂ ਲੌਂਗੋਵਾਲ ਵੱਡਾ ਪਿੰਡ ਆ, ਉਹ ਗ੍ਰਾਮ ਪੰਚਾਇਤਾਂ ਅਤੇ ਨਗਰ ਪੰਚਾਇਤਾਂ ਨੇ। ਸੈਣਾ ਨੋ ਡਾਊਟ ਵੱਡਾ ਪਿੰਡ ਹੈ, 12,000 ਵੋਟ ਆ, 25,000 ਦੀ ਆਬਾਦੀ ਆ, 10 ਕਿਲੋਮੀਟਰ ਦਾ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦਾ ਦਾਇਰਾ। ਜੇ ਸਰਪੰਚ ਸਮਝੇ
ਤਾਂ ਐਮ ਐਲ ਏ ਦੇ ਬਰਾਬਰ ਭਿੜਦਾ ਸੈਣੇ ਦਾ ਸਰਪੰਚ। ਸੋ ਉਸਦਾ ਜੇ ਆਦਰ ਸਤਿਕਾਰ ਰੁਤਬਾ ਬਹਾਲ ਕਰਨਾ। ਜਿੱਥੋਂ ਤੱਕ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਦਾ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ, ਕੀ ਸਵਾਲ ਸੀ ਤੁਹਾਡਾ? ਵੀ ਐਡੇ ਪਿੰਡ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਗ੍ਰਾਂਟ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ ਆਉਂਦੀ ਤੇ ਜੇ ਸਰਪੰਚ ਚਾਹਵੇ ਤਾਂ ਕਿੰਨੀ ਗ੍ਰਾਂਟ ਖਾ ਸਕਦਾ? ਹਾਂ ਦੇਖੋ, ਐਡੇ ਵੱਡੇ ਪਿੰਡ 'ਚ ਇੱਕ ਤਾਂ ਗ੍ਰਾਂਟ ਵੱਡੇ ਪੱਧਰ ਤੇ ਆਉਂਦੀ ਆ। ਇਹ ਮਤਲਬ ਜਿਹੜਾ ਸਰਕਾਰਾਂ ਨੇ ਨਾ ਤੇ ਆਮ ਲੋਕਾਂ ਨੇ ਇੱਕ ਮਿਸਅੰਡਰਸਟੈਂਡਿੰਗ ਕ੍ਰੀਏਟ ਕੀਤੀ ਵੀ ਆ ਵੀ ਜੇ ਤੁਸੀਂ ਸਰਕਾਰ ਨਾਲ ਰਲ ਕੇ ਚੱਲੋਗੇ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਗ੍ਰਾਂਟ ਆਉ। ਇਹ ਤਾਂ ਕੋਈ ਸਿਸਟਮ ਹੀ ਹੈ ਨਹੀਂਗਾ। ਜਿਹੜੀਆਂ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਨੇ, ਜਿਹੜੀਆਂ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਵਿੱਤ ਕਮਿਸ਼ਨ ਦੀਆਂ ਪਰ ਬੰਦੇ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ, ਆਬਾਦੀ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹਰ ਮਾਰਚ 'ਚ ਤੁਹਾਡੇ ਖਾਤੇ 'ਚ ਆ ਜਾਣੀਆਂ। ਨੋ ਡਾਊਟ ਮੇਰਾ ਪਿੰਡ ਵੱਡਾ ਸੀਗਾ, ਉੱਥੇ 60-70 ਲੱਖ ਰੁਪਈਆ ਜਿਹੜਾ ਵਿੱਤ ਕਮਿਸ਼ਨ ਦਾ ਆਉਂਦਾ ਸੀ ਹਰ ਸਾਲ ਆ ਜਾਣਾ ਸੀਗਾ। ਮੈਨੂੰ ਕਿਸੇ ਦਰਬਾਰੇ ਜਾਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ, ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਕਿਸੇ ਦਰਬਾਰ ਜਾਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ। ਉਹ ਮਾਰਚ ਵਿੱਚ ਵਿੱਤ ਕਮਿਸ਼ਨ ਦਾ ਪੈਸਾ ਮਾਰਚ 'ਚ ਤੁਹਾਡੇ ਖਾਤਿਆਂ 'ਚ ਆਪਦੇ ਆਪ ਜਨਰੇਟ ਹੋ ਜਾਣਾ। ਸੈਂਟਰ ਦੀ ਜਿਹੜੀ ਪੋਲਿਸੀ ਹੈ, ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਅਸੀਂ ਟੈਕਸਿਸ ਦਿੰਦੇ ਹਾਂ, ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਪਿੰਡਾਂ ਦਾ ਹਿੱਸਾ ਬਣਦਾ ਹਰ ਇੱਕ ਸਰਪੰਚ ਦੇ ਆ ਜਾਣਾ। ਸੋ ਉਹ ਜਿਹੜਾ ਪੈਸਾ ਆਉਣਾ, ਉਸਦਾ ਇੱਕ ਲੈਟਰ ਲੈ ਕੇ ਜੇ ਕੋਈ ਐਮ ਐਲ ਏ ਕਹੇ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਰਿਹਾ ਤਾਂ ਇਹ ਸਾਡੇ ਨਾਲ ਠੱਗੀ ਹੈ। ਤੇ ਉਹ ਤਾਂ ਪੈਸਾ ਆਪਦੇ ਆਪ ਆਉਣਾ, ਚਾਹੇ ਕੋਈ ਐਮ ਐਲ ਏ ਸਾਡੇ ਨਾਲ ਆ ਚਾਹੇ ਸਾਡੇ ਵਿਰੁੱਧ ਆ। ਤੇ ਜਿੱਥੇ ਤੱਕ ਐਨੇ ਵੱਡੇ ਪਿੰਡ 'ਚ ਤੁਸੀਂ ਕਿਹਾ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਖਾਣ ਦੀ, ਸੋ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਦੇਖੋ ਜਿਵੇਂ ਹੈਗਾ, ਪਿਛਲੇ ਸਮੇਂ 'ਚ ਤਾਂ ਲੋਕਾਂ ਨੇ ਕਿਹਾ ਵੀ ਤੁਸੀਂ ਨਾ 50 ਪੈਸੇ ਖਾ ਲਓ, 50 ਪੈਸੇ ਲਾ ਦਿਓ ਤਾਂ ਵੀ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੁਕਰ ਮਨਾਵਾਂਗੇ। ਹਾਂ, ਇਹ ਗੱਲ ਆਮ ਹੀ ਕਹੀ ਹੈ, ਇਹ ਆਮ ਲੋਕਾਂ ਨੇ ਗੱਲ ਕਹੀ ਹੈ, ਠੀਕ ਆ। ਤੇ ਜਿੱਥੇ ਤੱਕ ਮੇਰਾ ਸੀ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰ ਸਕਦੇ ਸੀ ਗ੍ਰਾਂਟ 'ਚੋਂ ਕਿਹੜਾ ਘਪਲਾ ਕਰ ਸਕਦੇ, ਦੇਖੋ ਮੇਰੇ ਮੂਹਰੇ ਵੱਡੇ ਚੈਲੇਂਜ ਸੀ ਮਨਜਿੰਦਰ। ਮੇਰੀਆਂ 2 ਪੰਚਾਇਤਾਂ ਖੱਜਲ ਖੁਆਰ ਹੋਈਆਂ ਸੀ ਮੈਥੋਂ ਪਹਿਲਾਂ ਵਾਲੀਆਂ। ਇੱਕ ਤੇ ਤਾਂ 90 ਲੱਖ ਦਾ ਬਲੇਮ ਲੱਗਿਆ ਘਪਲੇ ਦਾ, ਠੀਕ ਆ। ਸਰਪੰਚ ਵੀ ਵਿਚਾਰਾ ਜੇਲ੍ਹ ਗਿਆ, ਉਸ ਨੂੰ ਯੂਜ਼ ਕੀਤਾ ਗਿਆ, ਮਿਸਯੂਜ਼ ਕੀਤਾ ਗਿਆ। ਵਿਚਾਰਾ ਗਰੀਬ ਸੀਗਾ, ਸਰਕਾਰਾਂ ਥੱਲੇ ਲੱਗਿਆ ਵਾ ਸੀ, ਲੋਕਾਂ ਥੱਲੇ ਲੱਗਿਆ ਗਿਆ ਸੀ। ਮੈਂਬਰਸ ਦੇ ਜੇਲ੍ਹ ਗਏ। ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਵਾਲਾ ਸਰਪੰਚ 45 ਲੱਖ ਰੁਪਈਆ ਲੈ ਕੇ ਗਬਨ ਕਰਕੇ ਵਿਦੇਸ਼ ਭੱਜ ਗਿਆ, ਕੈਨੇਡਾ। ਸੋ ਮੇਰੇ ਮੂਹਰੇ ਤਾਂ ਵੱਡੇ ਚੈਲੇਂਜ ਸੀਗੇ ਵੀ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਮੈਂ ਦਰੁਸਤ ਕਿਵੇਂ ਕਰਨਾ। ਫਿਰ ਮੈਂ ਤਾਂ ਇਹ ਕਹਿ ਕੇ ਆਇਆ ਸੀ ਵੀ ਮੈਨੂੰ 1 ਲੱਖ ਦੀ ਜਗ੍ਹਾ ਤੁਹਾਡੇ 1,10,000 ਗ੍ਰਾਂਟ ਲੱਗੀ ਲੈ ਲਿਓ। ਸੋ ਉੱਥੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ, ਜਦੋਂ ਮੇਰੀ ਮਾਤਾ ਸਸਪੈਂਡ ਕੀਤੀ ਹੈ, ਮੇਰੀ ਮਾਤਾ ਜਦੋਂ ਸਸਪੈਂਡ ਕੀਤੀ ਆ, ਸਾਡੇ 'ਤੇ 2 ਬਲੇਮ ਵੱਡੇ ਲੱਗੇ। ਇੱਕ ਤਾਂ ਦਰਖਤਾਂ ਦਾ, 2 ਦਰਖਤਾਂ ਦਾ। ਦੂਸਰਾ ਲੱਗਿਆ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਇੱਕ ਬੰਦੇ ਨੇ ਬਲੇਮ ਲਾਇਆ ਵੀ ਮਾਤਾ ਦੇ ਅਧਿਕਾਰਾਂ ਦੀ ਇਹ ਵਰਤੋਂ ਕਰਦਾ ਇਹਦਾ ਮੁੰਡਾ। ਸੋ ਇਹ ਬਲੇਮ ਲਾਏ ਸਾਡੇ 'ਤੇ। ਜੇ ਸਰਕਾਰ ਨੇ ਮੈਨੂੰ ਲਾਉਣਾ ਸੀ, ਮੈਨੂੰ ਬਦਨਾਮ ਕਰਨਾ ਸੀ, ਮੈਂ ਸਰਕਾਰ ਦੇ ਵਿਰੁੱਧ ਸੀ, ਤਾਂ ਮੇਰੇ 'ਤੇ ਉੱਥੇ ਬਲੇਮ ਲੱਗਦੇ ਵੀ ਇਹਨੇ ਗ੍ਰਾਂਟਾਂ 'ਚ ਘਪਲਾ ਕੀਤਾ। ਸੋ ਅੰਦਰਗਤੀ ਇਹ ਗੱਲ ਵੀ ਹੋਈ ਅਫਸਰਾਂ ਨਾਲ, ਐਮ ਐਲ ਏ ਲਾਭ ਸਿੰਘ ਉਗੋਕੇ ਦੀ, ਅਫਸਰ ਦੱਸਦੇ ਨੇ ਮੈਨੂੰ ਵੀ ਇਹਨੂੰ ਕਿਉਂ ਨਾ ਕੋਈ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਦਾ ਘਪਲਾ ਦਿਖਾ ਕੇ ਇਹਨੂੰ ਲਾਇਆ ਜਾਵੇ। ਤਾਂ ਅਫਸਰਾਂ ਨੇ ਨਾ ਉਹਦੇ ਮੂਹਰੇ ਹੱਥ ਜੋੜਤੇ ਵੀ ਇਹ ਕੰਮ ਨਾ ਕਰੋ, ਇਹਦੀ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਦੀ ਜਾਂਚ ਨਾ ਕਰਾਇਓ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਕਿਉਂ? ਕਹਿੰਦੇ ਜੇ ਇਹਦੀ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਦੀ ਤੁਸੀਂ ਜਾਂਚ ਕਰਾਤੀ ਤਾਂ ਇਹਨੂੰ ਬੈਨੀਫਿਟ ਹੋ ਜਾਣਾ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਇਸ ਇਹ ਕਿੱਦਾਂ ਬੈਨੀਫਿਟ ਹੋਊਗਾ ਇਹਨੂੰ? ਕਹਿੰਦਾ ਇਹਦਾ 50-60 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਜਿਹੜਾ ਮਰਿਆ ਵਾ, ਠੀਕ ਆ, ਜਿਹੜਾ ਅਸੀਂ ਪਾਇਆ ਨਹੀਂ ਮਤਿਆਂ 'ਚ, ਜਿਹੜਾ ਇਹਨੂੰ ਦਿੱਤਾ ਨਹੀਂ, ਜਿਹੜੇ ਇਹਨੇ ਕੰਮ ਕਰਾਇਆ ਉਹ ਹਰੇ ਹੋ ਜਾਣੇ। ਹਜੇ ਤਾਂ 50 ਲੱਖ ਦਾ ਕਲੇਮ ਕਰਦਾ, 60-70 ਲੱਖ ਰੁਪਈਆ ਹਰਾ ਹੋ ਜਾਣਾ। ਅਤੇ ਉੱਥੇ ਦੇਖੋ ਸਰਕਾਰ ਨੇ ਫਿਰ ਹੱਥ ਪਿੱਛੇ ਖਿੱਚੇ, ਮੇਰੇ 'ਤੇ ਇਹ ਬਲੇਮ ਨਹੀਂ ਲਾਇਆ। ਹੁਣ ਝੂਠੇ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਆ ਇੰਟਰਵਿਊ ਤੋਂ ਬਾਅਦ ਲਾ ਦੇਣ, ਪਰ ਜੇ ਉਹ ਲਾਉਂਦੇ ਮੇਰਾ 50-60 ਲੱਖ ਰੁਪਈਆ ਹਰਾ ਹੋਣਾ ਸੀ। ਜਈਆਂ ਨੇ ਉਹਨੂੰ ਲਾਭ ਸਿੰਘ ਨੂੰ ਕਿਹਾ, ਜੇ ਕੋਈ ਗਲੀ 100 ਫਿੱਟ ਦੀ ਸੀ ਨਾ ਤਾਂ ਅਸੀਂ 95 ਫੁੱਟ ਹੀ ਦਿਖਾਉਂਦੇ ਸੀ, 5 ਫਿੱਟ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਇਹਦੇ ਜੁੰਮੇ ਪਾ ਦਿੰਦੇ ਸੀ ਵੀ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਵੀ ਵੱਡਾ ਪਿੰਡ ਆ, ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਰੌਲੇ ਰੱਪੇ ਪਏ ਆ, ਜੇ ਇਹਦੀ ਜਾਂਚ ਹੋਵੇ ਤਾਂ। ਉੱਥੇ ਜਿਹੜਾ ਸਹਿਣਾ ਬਲੋਕ ਸੀ ਨਾ, ਅਤੇ ਪੰਜਾਬ ਪੱਧਰ 'ਤੇ ਬਦਨਾਮ ਹੋ ਗਿਆ ਸੀ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਦੀ ਹੇਰ ਫੇਰ, ਹੋਰ ਸਰਪੰਚ ਜੇਲ੍ਹ ਜਾਣਾ, ਤਾਂ ਬਲੋਕ 'ਤੇ ਜਿਹੜੇ ਸੀਗੇ ਔਫਿਸਰ ਉਹਨਾਂ ਮੂਹਰੇ ਵੀ ਵੱਡਾ ਚੈਲੇਂਜ ਸੀ ਵੀ ਸਹਿਣੇ ਤੋਂ ਇਹ ਚੀਜ਼ ਅਸੀਂ ਪੈਦਾ ਕਰੀਏ, ਵੀ ਇਮਾਨਦਾਰੀ ਦਿਖਾਈਏ ਯਾਰ, ਵੀ ਜਿਹੜਾ ਐਡਾ ਕਲੰਕ ਜਿਹਾ ਲੱਗ ਗਿਆ। ਉਹ ਕਲੰਕ ਧੋਣਾ ਅਫਸਰਾਂ ਦੇ ਵੀ ਜੁੰਮੇ ਸੀ। ਫਿਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੇਰਾ ਸਾਥ ਦਿੱਤਾ ਜਦੋਂ ਮੈਂ ਸਾਫ਼ ਹੋ ਕੇ ਚੱਲਿਆ। ਉਹ 'ਚ ਪ੍ਰੋਬਲਮਾਂ ਬੜੀਆਂ ਆਈਆਂ ਮੈਨੂੰ ਪਹਿਲਾਂ। ਦੇਖੋ ਜਦੋਂ ਕਾਂਗਰਸ ਦੀ ਸਰਕਾਰ ਸੀ, ਕਾਂਗਰਸ ਨੇ ਮੇਰੇ ਵਿਰੁੱਧ ਕੈਂਡੀਡੇਟ ਖੜ੍ਹੇ ਕੀਤੇ, ਸੌਖਾ ਨਹੀਂ ਸੀ ਮੇਰਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਲੜਨ। ਅਤੇ ਉਦੋਂ ਜਦੋਂ ਮੈਂ ਜਿੱਤਿਆ, ਅਤੇ ਜਿਹੜਾ ਸਮੇਂ ਦਾ ਕੇਵਲ ਸਿੰਘ ਢਿੱਲੋਂ ਆ ਬਰਨਾਲੇ ਬੈਠਾ, ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਲੀਡਰ ਸੀ ਵੱਡਾ, ਉਹ ਮੇਰੇ ਵਿਰੁੱਧ ਸੀਗਾ, ਉਹ ਮੇਰੇ ਕੰਮ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿੰਦਾ ਸੀ। ਹੁਣ ਸੈਕਟਰੀ ਨਹੀਂ ਜਿਹੜਾ ਸਰਕਾਰ ਦੇ ਅੰਡਰ ਚੱਲਦਾ, ਨੌਕਰ ਸਰਪੰਚ ਦਾ ਪਰ ਚੱਲਦਾ ਸਰ ਐਮ ਐਲ ਏ ਦੇ ਅੰਡਰ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕੀ ਰੀਜ਼ਨ ਆ, ਕੀ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਡਰ ਆ, ਠੀਕ ਆ, ਉਹ ਮੇਰੇ ਮਤੇ ਨਹੀਂ ਪਾਉਂਦਾ ਸੀ, ਕੰਮ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿੰਦਾ ਸੀ। ਸ਼ਾਇਦ ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਕਹਿਣਾ ਵੀ ਆਹ ਕੰਮ ਚਲਾ ਲਈਏ ਜੀ, ਆਹ ਚਲਾ ਲਓ ਜੀ, ਮੈਂ ਆਹ ਮਤਾ ਪਾਉਣਾ ਜੀ,
मैनू रोकना उन्हें वख वख डरावे देने मैनू डरावे पता मनजिंदर जी इतों तक मिले भी जे तू आम करेगा आप महारा होकर तेरी माता जेल जा सकती है किन्ने बार मैं ये डरावे दते एंड ते फिर जो पूरा छत्ती का आंकड़ा पै गया मैं यार मेरे पिंड वास्ते जे मेरी माता भी जेल जाती है ना तो मंजूर है कोई गल नहीं ठीक है हुण जो एक समा यह जहा भी आया करोना काल के टाइम सैकटरी चारों पासे देखो करोना का समा करफ्यू लग्या वा तो उपरों हुक्म हो गया मेरी पंचायत भन्न का तो सैकटरी ने मीटिंग कॉल करती सरपंच तो बिना मीटिंग मैंबरां देखो कोई संविधान च यह है ही नहीं प्रोविजन भी जेडे हर मीटिंग का जोड़ा चेयरमैन आ प्रधानगी सरपंच ने कर तो मैं मैंबर कहते भी की करिए मैं यार चलो तुम जाओ मीटिंग है ना भी सरपंच तो बिना तो मीटिंग हो नहीं सकती तो जो आ गया वह पंचायत तोड़न का एक सिस्टम सैकटरी ने संभालता से तो उ जो मैंबर आ गए कहते यार सरपंच क्यों नहीं बुलाया सरपंच तो बिना मीटिंग की है कुछ मैंबर मैं बुला आ गए तो नैचुरली सैकटरी पता लग गया भी इतने बाद बबाद होगा तो मैं फिर मेरी जो पंचायत ही तोड़ देंगे तो मेरे पल्ले की रहना से तो उत्थे तो हर हथकंडा बंदा अपना आपदे आप कुरबान करता एड्डा वड्डा मैं मैंडेट मिले हो मेरी पंचायत तोड़ दे हूँ राजनीतिक दल सही है ठीक है तो फिर उत्थे मेरी होई सैकटरी नाल बाद बबाद होया बड़ा बाद बबाद होया फिर मेरे ते परचा होया अच्छा परचा हो के मैनू अपने आप नू करोना काल च मैं 15 दिन पिंड तो रूपोश रहा ठीक है जाके बाहर जाके जमानत करा के फिर पिंड आना इस तरह बड़े मनजिंदर जी तुसी पुछे ना सरपंची तुहाडा सवाल अगला शायद होवे एक कंडिया पर ताज आ ये नौजवान मैनू देख के बड़े नौजवान आए ने मैनू फोन करते हैं पंजाब पद्धर से भी बाई जी तुहाडा काम देख के असी भी आए हैं पंचायतों असी भी काम करना चाहते हैं मैं जी ठीक है वेलकम आओ तुसी सुधारवादी बन के आओ पर कंडिया भराता आ जा कोई ऐ ना समझ ले भी मैं सरपंच बन के कल चिट्टे कपड़े पा के पिंड ते चौधर चलाऊं उस च तालमेल बिठाउणा मनजिंदर जी खाला जी का वाड़ा नहीं गा तुसी मैं पहला भी कह चुकिया सरपंच बनना बहुत छोटी गल है 10% ही है उस तो बाद तुहाडा सफल होना लोगों नूं नाल लेके चलना टीम वर्क 90% काम उदू बाद है वो जे तुहाडा पिंड साथ देगा लोग साथ देगा ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਅੱਗੇ ਵੱਧ ਸਕਦੇ ਹੋ ਨਹੀਂ ਫਿਰ ਬੜੇ ਬਸ ਤੁਸੀਂ ਟਿੱਕ ਕੇ ਬਹਿ ਜਾਓਗੇ ਸੈਕਟਰੀਆਂ ਦੇ ਅੰਡਰ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦੋਗੇ ਵਿਭਾਗ ਦੇ ਅੰਡਰ ਸਰੈਂਡਰ ਕਰ ਦੋਗੇ ਆਪਦੇ ਆਪ ਨੂੰ ਸਲੈਂਡਰ ਕਰ ਦਿਓਗੇ ਸੋ ਇਹ ਕਨਸੈਪਟ ਕਿਸੇ ਨੇ ਲਿਆਂਦਾ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕਿਹਾ ਲੋਕ ਰਾਜ ਦਾ ਜਿਹੜਾ ਅਤੇ ਲੋਕ ਰਾਜ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਦੱਸਿਆ ਵੀ ਪੰਚਾਇਤਾਂ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦਾ ਪਰ ਨਿਰੀ ਠੱਗੀ ਆ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ ਇਹ ਵੋਟ ਸਿਸਟਮ ਮੈਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਕਦੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਮੈਨੂੰ ਪੂਰਾ ਪੱਕਾ ਯਕੀਨ ਆ ਵੀ ਇਹ ਵੈਸਟਰਨ ਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਸ਼ੁਰੂ ਹੋਇਆ ਹੁਣ ਗੋਰਿਆਂ ਦੀ ਕੋਈ ਕਾਢ ਹੋਣੀ ਆ ਵੋਟ ਰਾਹੀਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਾਧਣਾ ਲੋਕਾਂ 'ਤੇ ਆਪਦੀ ਹਕੂਮਤ ਚਲਾਉਣਾ ਠੀਕ ਆ ਡਿਕਟੇਟਰ ਵਾਲਾ ਜਿਹੜਾ ਸੀਗਾ ਖੱਲ ਉਹ ਲਾ ਕੇ ਲੋਕ ਰਾਜ ਦੀ ਪਾ ਕੇ ਤਾਂ ਇਸ ਨੂੰ ਲੋਕ ਰਾਜ ਕਿਵੇਂ ਕਹਿ ਸਕਦੇ ਹਾਂ ਪੰਚਾਇਤਾਂ 'ਚ ਤੱਕ ਪੰਚਾਇਤਾਂ ਸਰਪੰਚਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਅਧਿਕਾਰ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ ਲੋਕ ਰਾਜ 'ਚ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਐਡੇ ਅਧਿਕਾਰ ਦੇ 'ਤੇ ਹਵਾ ਛਕਾਉਂਦੇ ਆ ਸੈਕਟਰੀ ਤੁਸੀਂ ਪਿੰਡ ਦੇ ਸੀਐਮ ਹੋ ਸੀਐਮ ਜਦੋਂ ਸਰਪੰਚ ਸੋਚ ਲੈਂਦਾ ਫਿਰ ਉਹ ਕਿੱਡਾ ਸੀਨਾ ਚੌੜਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਵੀ ਤੂੰ ਪਿੰਡ ਦਾ ਸੀਐਮ ਆ ਤੁਸੀਂ ਪਿੰਡ ਦੇ ਰਾਜੇ ਹੋ ਪਰ ਅਧਿਕਾਰ ਰਾਜਿਆਂ ਕੋਲ ਕਿਹੜਾ ਅਧਿਕਾਰ ਨੂੰ ਜਦੋਂ ਸਰਪੰਚ ਆਪਦਾ ਅਧਿਕਾਰ ਕੁਛ ਕਹਿੰਦਾ ਤਾਂ ਅਧਿਕਾਰ ਦੀ ਵਰਤੋਂ ਨਹੀਂ ਕਰਨ ਦਿੰਦੇ ਹੁਣ ਐਡੀ ਗ੍ਰਾਂਟ ਕਰੋੜਾਂ ਰੁਪਏ ਗ੍ਰਾਂਟ ਪਿੰਡ ਦੇ ਕੋਲ ਪਈ ਹੋਵੇ ਦੱਸੋ ਕਿਹੜਾ ਸਰਪੰਚ ਕਿਹੜਾ ਲੀਡਰ ਪੰਜਾਬ ਦਾ ਇਹ ਕਹਾਵੇ ਵੀ ਮੈਨੂੰ ਲੋਕ ਗਾਣਾ ਕੱਢਣ ਮੈਨੂੰ ਲੋਕ ਬੇਈਮਾਨ ਕਹਿਣ ਪਰ ਭ੍ਰਿਸ਼ਟ ਸਿਸਟਮ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਤੁਹਾਡੇ 'ਤੇ ਮੱਕੜ ਜਾਲ ਫਿਰ ਫੈਲਾਉਂਦਾ ਤਾਂ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਗਰਤਦੇ ਜਾਂਦੇ ਹੋ ਸੋ ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਗ੍ਰਾਂਟ ਆ ਗ੍ਰਾਂਟ ਸਰਪੰਚ ਦੇ ਹੱਥ ਹੀ ਨਹੀਂ ਵੀ ਉਹ ਕੱਢੇ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਕੋਈ ਸਿਸਟਮ ਨਹੀਂ ਜੇ ਸਰਪੰਚ ਦੇ ਖਾਤੇ 'ਚ ਮੇਰੇ ਜਿਹੜੇ ਮਾਤਾ ਜੀ ਦੇ ਖਾਤੇ ਆ ਸਰਪੰਚ ਦੇ ਉਹ 'ਚ ਕਰੋੜ ਰੁਪਈਆ ਕਿਸੇ 'ਚ 20 ਲੱਖ ਕਿਸੇ 'ਚ 50 ਲੱਖ ਪਿਆ ਤਾਂ ਸਿਸਟਮ ਇਹ ਨਹੀਂ ਗਾ ਸਰਪੰਚ ਵੀ ਕੱਢੇ ਅਤੇ ਲਾ ਦੇ ਪਿੰਡ 'ਤੇ ਜੇ ਸਿਸਟਮ ਹੋਵੇ ਨਾ ਤਾਂ ਸਵਰਗ ਬਣ ਜਾਣ ਪਿੰਡ ਉੱਥੇ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡੇ 'ਤੇ ਜਿਹੜੇ ਪਾਬੰਦੀਆਂ ਲਾਈਆਂ ਗਈਆਂ ਨਾ ਉਹ ਪਾਬੰਦੀਆਂ ਹੀ ਸਰਪੰਚ ਨੂੰ ਮਜਬੂਰ ਕਰਦੀਆਂ ਪੈਰਾਂ ਭਾਰ ਹੋਣ ਦਾ ਗੋਡਿਆਂ ਭਾਰ ਹੁੰਦਾ ਫਿਰ ਸਰਪੰਚ ਵਿਭਾਗ ਮੂਹਰੇ ਫਿਰ ਇੱਕ ਸਿਸਟਮ ਇਹਨਾਂ ਨੇ ਡੈਵਲਪ ਕਰ ਲਿਆ ਹੋਣਾ ਤਾਂ ਚਾਹੀਦਾ ਜੀ ਸਰਪੰਚ ਕੋਲ ਗ੍ਰਾਂਟ ਆ ਗਈ ਅਤੇ ਸਰਪੰਚ ਆਪਦੇ ਅਧਿਕਾਰਾਂ ਨਾਲ ਖੜਾਵੇ ਲਾਵੇ ਅਤੇ ਬਿੱਲ ਦੇਵੇ ਅਤੇ ਜੇ ਇਹ ਸਿਸਟਮ ਹੋ ਜਾਵੇ ਤਾਂ ਪੈਸਾ ਜਿਹੜਾ ਵਾਪਸ ਹੀ ਨਾ ਜਾਵੇ ਸਰਕਾਰਾਂ ਦਾ ਸਰਪੰਚ ਕਿਹੜਾ ਨਹੀਂ ਚਾਹੂ ਮੈਂ ਕੰਮ ਕਰਾ ਦੇ ਫਿਰ ਉੱਥੇ ਮੱਕੜ ਜਾਲ ਮਤਾ ਪਾਇਆ
मता पाया तुसी पास कराओ एडीसी तो वो दफ्तर के चक्कर लाओ एडीसी तो पास करा लिया फिर एस्टीमेट लवाओ ठीक है इन चीज़ों सरपंचों का समा खराब कर दिया साल साल दो दो साल पुराने मते पाए वे सरपंचों नूं पैसे नहीं लाने दिते जांदे फिर जो उत्थे सरपंच मजबूर हुंदा फिर वह मैं कह लो भी सिलेंडर कर दिंदा विभाग मूहरे भी यार मेरे कम चला दे जिवें मर्जी चला दे है ना फिर उत्थे सारा कुछ ही सरपंच नाल हुंदा फिर सरपंच नूं मकड़ जाल च जदों लै लैंदे आ फिर पता लगदा सरपंच नूं भी इहो जी सरपंची है इस तरह की कि लोक राज जिवें मैं कहा गया वोट का राज वोट का किहड़ा राज आ मैं तां देखिया नहीं कितें जिथे नंजा लोगों से 51 लोग राज करते हैं उन्होंने डेमोक्रेसी किमें कह सकते हैं ये भी एक सवाल है ये भी नंजा लोग मेरे विरुद्ध खड़े ने रिजेक्ट किया मैं 51 लोग मेरे नाल आ जाए तो वह एम एल ए किमें वह एम पी किमें वह सरपंच किमें घट्टो घट 70-30 के तो रेशियो होनी चाहिए आ लोक राज सो आ 49-51 की गेम आ ठीक आ तो आ बड़िया वोटा ला एक एक तुसी एक गल कही कि सरपंच नूं जरूरी नहीं हुंदा सरकार दे थले ला के चलना पर अक्सर यह धारणा बनी हुई है कि जिहड़ा सरपंच सरकार दे नाल मिल के नहीं चलूगा उहदे काम ही नहीं होण दित्ते जांदे इहदे च की सच्चाई है कि वाकई यह है कि वाकई इसे करके सरपंच थले लगदे है जां तुसी अड़के कोई ग्रांट लै सकदे हो पिंड लई ये सारी एक बार जरूर दस्सो देखो तुसी कहा भी जिहड़ा सरकार सरपंच सरकार नाल रल के नहीं चलूगा ते उहदे काम नहीं होण दित्ते जाणगे मैं उदाहरण बैठा तुहाडे मूहरे मैं किसे सरकार दे थले नहीं लग्या मैं कांग्रेस की मदद की सी कांग्रेस पक्षी सरकार सी उन्हां नाल भी 36 का अंकड़ा रख्या आपदे पिंड वास्ते किसे लीडर नूं 25 का मैं सौं खाना भी मैं किसे लीडर नूं चढ़ाई होवे ग्रांट चों ठीक है जदों तुसी सरकारां थले लगदे आ फिर तुहाडियां ग्रांटां चों हिस्से जांदे आ एमएलएआं नूं फिर तुहानूं सेफ्टी मिलदी आ जी फिर तुहानूं सैकटरी भी कहिंदा वी तेरा हुण की बिगाड़ लैणगे एमएलए नूं भी हिस्सा गया अफसरां नूं भी गया सो मैं उदाहरण बैठा ना मैं उदाहरण बैठा भी मैं ये चीज़ होण नहीं देनी उह च मैनूं दिक्कतां तां बड़ियां आईआं जान तां हथे तली ते रख के फिर कम करने पए फिर परचे भी जरने पए बहुत कुछ करना पिया उत्थे मेरा विरोधी भी हुंदा फिर जिहड़ा विरोधी मेरे नाल सरपंची दी इलैक्शन लड़िया फिर वह अफसरां दा तारा बन जांदा प्रशासन दा पुलिस दा फिर उन्हूं सरपंच दे खिलाफ़ यूज़ करन लग जांदे आ मेरे खिलाफ़ यूज़ किया मेरा मैथों हुण देखो मेरा विरोधी 3-4 जने इलैक्शन लड़े सी माता जी दे अगेंस्ट एक विरोधी हार गया 3800 वोटां दी लीड आ मेरी उहदे नाल जिहड़ा हार गया 3800 वोटां दी लीड 4752 मैनूं कुल पईआं सी उहनूं 800 वोट पई सी हुण तुसीं देख लो किन्नी वोट दी लीड इन्नी लीड उह हुण प्रशासन ने चक लिया तो वह मेरे खिलाफ़ दरख्तों के इल्ज़ाम लाउण लग गया तो मेरी माता देखो जिहड़ी एक गुरु घर जांदी आ नंगे पैरी सवेरे 3 बजे उठ के जोड़े साहब की सेवा करती है झाड़ू की सेवा करती है सारे पिंड च झाड़ू की सेवा करती है उस नलायक बंदे ने वो लेडीज़ सस्पेंड कराई हुण जे औरतों का आदर सत्कार देख लीए तो सरपंच रहिंदे उसकी औरत के खिलाफ NRI फोन कर रहा मैं जिदे मेरे को डाटे ने रिकॉर्ड है भी तेरे पिंड की आ लेडीज़ मेरे नाल 5 लाख की ठगी मार गई मैं वो जी किमें कहिंदी ब्याह का झांसा दे के ठीक है विरोधी की तो यह जिहियां गल्लां मैं तो पिंड च लैके नहीं गया पर मजबूरन ये ठीक आ मैं तुहानूं दसदा जिहड़े सरपंच नवें आउंदे आ बड़ा तालमेल बना के तुहानूं चलना पो लोकां नाल जे तां तुसीं आ गए आपदी सरपंची सरपंच तुसीं प्रतीक बनाता हेंकड़बाजी का तो आपदे शोहरत का प्रतीक बनाता फिर तां तुसीं गए सरपंच नूं नमाणा बन के लोगों के थले लग के चलना पऊगा प्रशासन नाल तुहानूं लड़ना पैणा लड़न का यह मतलब नहीं भी असीं हर जगह लड़ना ही है पिंड के अधिकारां वास्ते तां लड़ना ही पैणा सरपंच नूं पुलिस प्रशासन आ सिविल प्रशासन आ उत्थे आपदे पिंड दे हक्कां वास्ते आवाज़ बुलंद करनी पैनी फिर सरपंच या तां पिंड दा रह के काम कर सकदा या फिर प्रशासन दे अखां दा तारा रह गया तां पिंड हो गया प्रशासन दा चमचा बन जांदा फिर वह चमचा तां फिर वह तुसीं पता ही आ फिर मनजिंदर जी हुण इह च बड़ियां क्वालिटियां पेश कीतियां सरपंची च ठीक आ अज सरपंची दा जिहड़ा रुतबा सी पंजाब नैशनल लैवल ते इंटरनेशनल लैवल ते सानू नैशनल अवार्ड भी मिले आ लैके गए आ तां सरपंच दा जिहड़ा आदर सत्कार आ उसनू बहाल करना पंच प्रधान नू इह जिम्मेवारी आउण वाली पीढ़ी ते पर उह किवें की करनगे मैनूं तां इह नहीं पता अज 11,000 दे करीब आम आदमी पार्टी ने 11-12,000 लोगों के पेपर कैंसल करवाए ने
मेरे पिंड एक लेडीज़ के पेपर कैंसल होए ने, उहदी लोक सभा च वोट है, उहदी विधानसभा च वोटिंग की आ, वोटर कार्ड बनिया वा, जिहड़ी नवीं लिस्ट आ पंचायती चोणां दी उह च उहदी वोट है नहीं तां उहदे कागज़ रिजैक्ट कर दित्ते गए। सो इस तरह का तां लोक राज च फिर यह लोक राज किवें रह गया? यह तां डिक्टेटर नूं वधिया सी, सानूं इलैक्शन तां लड़न दिंदे सी। हुण मैं जे आपदी गल करां, आपदी गल मैं हरेक चैनल मूहरे रखी आ, 2008 दी हुण तक मैं इलैक्शन नहीं लड़ सकिया सैणे पिंड दी, पर लोग सरपंच कहिंदे आदर सत्कार दित्ता। 8 च मैं बार बार कहा भी उदों अकाली दल दी सरकार वाले मैंबरां राहीं सरपंच सी, उन्हां ने आपदा मैंबर अगे करना सी, जिथे मैनू 37 बंदे खड़े सी, 36 नूं न्यूनी वोट पई, मैनू कल्ले नूं वोट पाती, पर मेरे कोल मैंबरां दा मैंडेट है नहीं सी ते मैं सरपंच नहीं बन सकिया। 5 साल सेवा की, 2013 च सरपंची SC रिजर्व प्रवान किया, 2018 च लेडीज़ रिजर्व प्रवान किया, हुण 2024 च तां असी फिर हिक ठोक के आए सी वी असी सरकार विरोधी हाँ, असी चैलेंज करदे हाँ सरकार नूं। एक पिंड तों चैलेंज किया, एक आम बंदे ने, आम बंदा तां मैं होया ना, ये आम किवें होई? मैं सरकार नूं MLA नूं चैलेंज किया भी मेरे नाल थोड़ा 36 दा अंकड़ा गा, तुहानूं चैलेंज आ सहणे दी। सरपंची जो कि रूल एंड रेगुलेशन नाल 4 टर्मा पिछे रिजर्व रही हैं, ऐतकी जनरल बनती आ, जनरल कराओ तो मैनूं इलैक्शन च आउण दिओ, फिर पता लगेगा भी सरकार किन्नी क लोकां च हरमन प्यारी आ, तो जिन्हें कम किए वह किन्ना हरमन प्यारा। सो ऐतकी भी देखो मैनूं इलैक्शन लड़न का मौका नहीं दिता गया। सो ये जिहड़ा चैलेंज सी ना, ये चैलेंज कोई हंकार बस नहीं सी, ये चैलेंज कदरां कीमतां दा चैलेंज सी, ये चैलेंज एक पिंड दी धौण दा चैलेंज सी, ये लोकां दे मेरे मानमत्ते लोकां दे पिंड जिहड़े पिंड दे लोक आ उहनां दी सोच दा चैलेंज सी। सो चैलेंज चों भज गए अज्ज इह। मैं कहना साढ़े पिंड इलैक्शन हो रहा, पंजाब दा सब तो वड्डा पिंड है, दो कैंडीडेट खड़े ने, चलो उहनां दी लेडीज़ दोनों मेरे पंच रहे ने, सरदार सुखविंदर सिंह धालीवाल एक नाजम सिंह मेरी पंचायत दे पंच रहे ने, घट्टो घट मैं इस क्वालिटी का पेश करन च सफल रहा ना भी मेरी पंचायत चों ही सरपंच बनूगा। जे उन्होंने वार्डां च काम कराए तां लोकां दे विच अज जा रहे ने। आम आदमी कोले इक्वालिटी भी नहीं पैदा कर सके भी तुसीं पिंड च हिक ठोक सकदा थोड़ा कोई बंदा भी मैं सरपंच ही लड़दा, एक बंदा नहीं उह पैदा कर सके। वार्डां च उन्हां दा बंदा नहीं कोई मैंबर जित सकिया, इलैक्शन तो ही डरदे भज गए। सो एक इत्थे सवाल यह है कि तुसीं क्या कि सरपंच नूं जरूरी नहीं पर अड़ना पैंदा पिंड दे लोकां नाल? हुण कई बंदे आ मतलब जिहड़े पिंडां दे सरपंचियां लै रहे आ, उह पहलां जांदे आ MLA दे पैरीं हत्थ ला के आउंदे आ, आशीर्वाद लै के आउंदे आ, सिर ते हत्थ रखा के आउंदे आ, फिर आके इलैक्शन लड़दे ते कहिंदे आ कि MLA दा हत्थ मेरे ते आ। चलो कई विरोधी अड़े रहिंदे आ, कई विरोधी भी जाके कहिंदे आ जी मेरे ते रख दिओ, उहदे च चर्चावां भी चलदियां कि MLA फिर कई MLA मैं सारिआं दे नहीं पैसे लै के सिर ते हत्थ रखदे आ। जिहड़ा बंदा MLA दे पैरीं हत्थ ला के पिंड दी सरपंची करदा, जिहड़ा बंदा MLA तो सिर ते हत्थ रखवा के उहदी कोई माड़ी मोटी जेब कर्म करके पिंड दी सरपंची करदा, की लगता वह बंदा पिंड नाल इमानदारी करेगा, पिंड नाल इमानदारी नाल ग्रांट लाऊगा, पिंड दी इमानदारी नाल सेवा करेगा? वो कदे भी सिर उच्चा करके ना पिंड दी सरपंची नहीं कर सकता। जदों तुसीं MLA दे चले गए बड़ा सत्कार वासा एक सरोपा, पर इन्हां ने ना वो तो सरोपे नूं साडे नूं बदनाम करता, पटा कहा था वो चीज़ गल पवा के तुसीं आपदे पिंड दी सरपंची गहने रखती, जाके MLA दे कदमां च रखती। जिहड़ा लोक संविधान साडा इंडिया दा संविधान कहिंदा भी तुसीं आजाद हो, सरपंच आजाद आ, पार्टी बाजी तो उपर उठ के इलैक्शन लड़नगे, तो तुसीं इह किवें करता? ठीक है, मैं तुहानूं आपदी गल दसदा, 2000 जदों 18 दी इलैक्शन आ ते उस समय साडे हलका दे इंचार्ज सी जोगिंदर सिंह, पंज ग्राईआं जी, बिल्कुल पंज ग्राईआं सी। चलो साडे दो धड़िआं च सरपंची फस गई, मैनूं उहनां ने बुलाया फरीदकोट भी असीं सरपंच चाहुंदे आ भी तूं बैठ जा। भाजी देखो मैं तां माड़े टाइमां च भी इलैक्शन लड़िया, अज्ज जे सरकार ना हुंदी मैं अज्ज भी इलैक्शन लड़दा, मैं कोई सरकार दे सिर ते नहीं लोकां दे सिर ते इलैक्शन लड़नी सी जी। तां मैनूं कहा भी चल यार तूं जे बहि जाएगा तैनूं मार्केट कमेटी दी चेयरमैन नहीं दे देंगे। माजी मैं नहीं बहिंदा। अच्छा ये ऑफर सी तुहानूं? ऑफर सी माजी, मैं नहीं बहिंदा। फिर मेरे जिहड़ा मेरा समझ लो अज्ज दोस्त बन गया विरोधी सी, उहदे नाल इह गल कही गई फिर तुसीं दोनों टॉस पा लो, जिहदा टास निकलिया वह लड़ लिया सरपंच। मैं कोरी ना करती, कहना क्यों भी तू टॉस तो क्यों भज रहा?
मैं जी शायद पिंड इस बंदे नूं चाहुंदा होवे टास मेरा निकल आवे तो पिंड नाल तां सरासर ना इंसाफी हो जाऊ। हाँ लोकतंत्र है, लोकतंत्र है भी टास राही पिंड उहनूं चाहुंदा होवे। मैं गल उहते ला के छड्डी भी पिंड शायद उहनूं चाहुंदा टास मेरा निकल आवे, फिर तां पिंड नाल सरासर ना इंसाफी है भी मैं टास भी नहीं करना। फिर उन्होंने एक बड़ी कौड़ी गल कही भी जाओ दोनों इलैक्शन लड़ो, मैं किसी के सिर पर हाथ नहीं रखता। अजो पार्टी च है नहीं गए पंज ग्राइयां भी मैं किसी के सिर पर हाथ नहीं रखता। फिर जिहड़ा जित गया मेरे को आ जाओ, दूजा फिर मेरे मत्थे ना लगो। फिर जिहड़ी अज मैं सरकार नूं गल कहना मैं उद्दे भी यही गल कह के आया सी। हाँ मां जी मैं थोड़े मत्थे किवें लग जाऊ, मैं तां पिंड दे नहीं मत्थे लगण जोगा रहना। हाँ मैं नहीं फिर थोड़े कोल, थोड़े तां छड्ड दो, मैं पिंड दे नहीं मत्थे लगना। सो ये जिहड़ी क्वालिटी पैदा कीती आ मनजिंदर जी, कई लोग तो मेरे पिंड के जिहड़े विरोधी आ उन्होंने ये भी किया भी यह कि सरपंच है, इहदी माता सरपंच आ। मैं तो मन्निया भी मैं तो 2008 तो इलैक्शन नहीं लड़ने दिता गया, पर देखो जिहड़ी चीज़ नूं दबाया गया सारा पंजाब सारा इंटरनेशनल मीडिया मेरे NRI भरा मैनूं सरपंच नाल संबोधन करदे आ, जिहड़ा रतबा मैनूं मेथों खोया गया लोगों ने वह दिता। सो अज पंजाब तो असीं यह अपील करदे आ पंजाब नूं, देखो मैं ना अज आपदे पासपोर्ट नाल लेके आया, पंज पासपोर्ट ने मेरे, पंजे वीजिया नाल भरे हुए ने, ठीक है। मैं कित भी जाके आपकी सौखी लाइफ कर सकता, मैं आया जूझण आपके पिंड, मैं बड़े उच्चिया सुचिया सोचा लेके आया भी मैं पिंड वास्ते आ करना, तो मैं मालिक का शुक्रिया अदा करना, तो लोगों का अज मैं धन्यवाद करना भी उन्होंने साथ दिता भी जी उन्होंने उम्मीदा देखिया से इन्ना व्डा मैं वोट पाई सी, मैं उस सफल होया। तो यह मेरे हमेशा मैं मतलब माण रहेगा अपने आप से। सरपंच सरपंच के कार्यकाल दौरान मतलब पिंड के लोग आते हैं समस्यावान लैके मुद्दे लैके, मतलब कहो कहो जे मुद्दे सरपंच को आते हैं, किन्ने क पद्धर तक लोग सरपंच की मान लेंदे है, कितने जा कहते हैं कि यार छाडे तो एक पासड़ गल करता, मतलब मैं समुचा सरपंच की कार्य प्रणाली उन्होंने लोगों दस्यावान किमें टैकल करता किमें हल करता किमें समझा बुझा कि मुद्दे आते हैं वो सारे तो एक बार थोड़ी रह जाना नहीं चाहिए। देखो सरपंच को अज जो सब तो ज़्यादा मुद्दे आ रहे हैं जोड़े परिवार टुट रहे हैं उन्होंने आते हैं, ठीक है। एक सरपंच माँ हुंदा पिंड दी, औरतां भी फोन कर दियां उन्हूं, ठीक है। बड़े पद्धर ते जदों औरतां दी मसले ज़्यादा ने अजकल समाज च लड़ाइयां पढ़ाइयां दे परिवार विछड़ रहे ने तां उत्थे सरपंच दी भूमिका हुंदी आ, कई सरपंच उहदा नजायज़ फायदा उठाउंदे ने औरतां नूं मिसयूज़ करदे ने, पर इह नहीं होणा चाहीदा। वड्डे मुद्दे सरपंच कोले आउंदे ने, दो धड़े आउंदे ने तां उहदे विच सरपंचां तों 80% सरपंचां तों तालमेल नहीं बिठाया जाणा। दो धड़े आए, तुसी सच्चाई नाल पेश आना सरपंच ने तां भी जिहड़ा सही है उहदे उहदे वल उहदा हामी भरनी आ, ठीक आ, उह सच्ची गल कहणी आ, ते दूसरे ने नाराज होना ही होना तुहाडे पक्का ही है, ठीक आ। सरपंच दोनों वलों जाऊगा, जिहदे वल खड़ा सरपंच उहदे वलों भी जाऊ, क्यों उहदे वलों आए जाऊ, कल नूं उह कहू भी मेरा दस तूं कोई झूठा साथ दित्ता, मैं तां सही सी मेरा साथ दित्ता, ठीक है, जिदे तुसी खिलाफ कहती उन्हें तुहाडे विरुद्ध होना। तो ये चीज़ां च तालमेल बिठाउणा वड्डी जिम्मेवारी आ। फिर ये जदों साडी पंचायत च आए तो असी सारा रैकॉर्ड रखिया, हज़ारां जिहड़े अज असी राजीनामे कराए ना उन्हां दी फोटो कापी रखी अपने कोल हैगी है। हाँ मैं सारी फाइल आ मेरे कोल वड्डी फाइल जिन्ने लोगों के उन्हां दे साइनां नाल उन्हां दे फोन नंबर नाल भी याद भी रहे भी किहदा राजीनामा। तो मैं लोगों नूं कहा बेनती की भी थाणिया तो ग्रेज करो, जे थाने जाके पुलिस ने भी साढ़े द्वारा ही राजीनामे कराने, सानू पंचायतों बिठा के राजीनामे करवाने, मुतबर बंदिया बैठ के राजीनामे कराने, फिर तुसी सानू जाके उत्थे बुत बना के क्यों बिठाने। तो एक हद तक मैं ये कहता भी मैं जे तुसी पंचायत तो वक्ख हो के बेमुख हो के थाने जाने हो तो उत्थे मैं नहीं जावांगा राजीनामे च तुहाडे, ठीक है। उत्थे ठीक है मैनू बुलाओ, थाने आए भी नहीं जाना कोई माड़ी गल नहीं, जो साडे वास्ते बने आ थाने भी उत्थे उदों बुलाओ जो तुहाडे कोई अधिकारां दा तुहाडे नाल कोई धक्का हो रहा, राजीनामे च धक्का हो रहा, पुलिस प्रशासन धक्का कर रहा, उत्थे भाई सानू बुला लो असीं सही गल नाल खड़ांगे। सो इस तरह के ना बड़े मसले आए मनजिंदर जी साडे कोल जिथे अपने आप नूं दिखाउणा पिया भी सरपंच की हुंदा। जदों मेरी इलैक्शन तो बाद ही साडे पिंड
एक मुंडा सीगा ते उदो मिसहैपनिंग हो गई, करंट लग के मर गया। वो ट्रांसफॉर्म ठीक करता सी बिजली विभाग च, प्राइवेट तौर पर ठीक करता सी, तां पता नहीं किवें कोई इंसानी गलती नाल सुच छड्डी गई, वो करंट आ गया, मर गया। हुण सारा पिंड आ गया मेरे कोले भी दस भाई इहदा इंसाफ की होगा, हुण उत्थे सरपंच की करे। मैं भी लाश लैके आओ, तो जिहड़े जिम्मेवार अधिकारी सी उहनां नाल जदों गल कीती, कहिंदे ठीक आ 10-20 हज़ार असीं भोगदा दे देंगे। मैं यार भोगता असीं आप भी पा लांगे, ये काम ना करो, तुहाडी गलती सारे मरिया। तो उधर सरपंच कोले कोई भी हिला विसिला जदों नहीं रह गया, सरपंच उदों धरने लाउंदा ते सारे पिंड नूं बुला लिया मैं भदौड़ धरने ते, ते उत्थों लाश आ रही आ बरनाले तों। तां तुसीं देखो जिहड़ा मेरा विरोधी कैंडीडेट आ, जिहड़ा मैं तो हार गया, उन्हें लाश ही रोक ली राह च, 2 लाख रुपया लैके गया भी आह लै लो, तुसीं समझौता कर लो। तो असीं उत्थे सारा पिंड वेट करी जांदे भी इत्थे लाश आऊगी। फिर मैं खुद गया ते जिथे लाश नूं घेरी बैठे सी, मैं ड्राइवर नूं भी धक्का मार के पासे करके एंबूलेंस नूं लैके स्टार्ट गड्डी लाश लैके भदौड़ धरने च आ गया। उत्थे हुण पुलिस प्रशासन नाल तां टक्कर होनी सी, पुलिस एस एच ओ साहब कहिंदे ऐं किवें धरना लाएंगा तूं, ठीक आ आके अड़के खड़ गए मेरे मूहरे। तो मैं क्या भी मैं तां धरना लाऊंगा सर, तुहाडा हक है डांग सोटी चलाउणा जां परचा देना। तो वह कहता मैं सब कुछ करो, जो धक्के मैनू मारन लग गया सारा पिंड पै गया, पुलिस सारा पिंड पै गया। तो असी उत्थे मनजिंदर जी धरना लाया, 2 घंटिया दे विच उहनू 10 लाख रुपया दवाया, ठीक है। फिर इहे जिहे भी सरपंच कोले मसले आउंदे आ, फिर वो आवाज़ सारे गई आसे पासे दे पिंडां च भी ठीक आ, अड़के आपदे लोकां नाल सरपंच खड़ा। तो इहे जिहे होर बड़े मसले आए ने, तो जिथे प्रशासन खिलाफ़ खड़ना पिया, धरने मुजहरे करने पे प्रशासन। एक मैं इत्थे होर भी है, सरपंचां दे उत्ते इक इल्ज़ाम है कि सरपंच थाने की दलाली भी करते हैं, मतलब एस एच ओ नाल रल जांदे आ, बंदा फड़ाया छड़ाया। हालांकि ये गल कोई लुकी छिपी नहीं, ये गल बड़ा लम्मा समा पहला राज बराड़ के गाने दे विच भी आ गई सी कि आप फड़ा के आप छड़ा के राजीनामा आप करावांगे, लै लै तू सरपंची वे सरकारी पैसा खावांगे। वो च ये दलाली किवें चलती है, तो तुसीं ये तो किवें बचे हो जां कीती है? मैं दसदा तुहानूं सच्चाई नाल दसांगा, वाहिगुरू दी सो। देखो सरपंच इलेक्शन लड़िया जी, 10-10, 15-15, 20-20 लाख रुपया लाया, रोज़ के खर्चे, तो सानू यूज़ किया गया। इन्हां दियां किन्नियां तनखाहां आम आदमी के जिहड़े MLA ने, दिल्ली के MLA ने, लखां च इन्हां दे फंड्स ने, इन्हां नूं होर पत्ते ने। तो सरपंच नूं 1400 रुपया महीना, 1500, तो वह भी ना 4 साल देन ना 5 साल। उत्थे फिर जां तां सरपंच आपदे बच्चों का गल कुटे, आपदे फिर बच्चों का गल ही कुटूगा रोज़ का चाह पानी तो लैके 5-5, 10-10 हज़ार, या फिर अपने आप को बर्बाद करे। दो चीज़ों चो एक चीज़ चुननी पैनी है, ठीक है। मैं चुनिया बर्बादी वाला घर, ठीक है, मैं बर्बादी वाला घर चुनिया हमेशा, ठीक है। घाटे के सौदे किए, तो उत्थे तुसी भी गए हो दफ्तर, असी किसी चीज़ की टोट नहीं छड़ी अपने पिंड वाले। जिते एक दलाली का काम आ, सरपंच मजबूर हो जाता फिर वो दलाली करन वास्ते, फिर वो आपदे जिहड़े रोज़ दे खर्चे, आपदे बच्चों तो भी, आपदे कम्मां तो भी बेमुख हो के जदों बच्चों का भी की करे, वो फिर एक मजबूर, ये जिहड़ा लंगड़ा लोकतंत्र है, ये मजबूर करता सरपंच नूं फिर दलालियां करन ते, पैसे खाण ते, ग्रांटा खाण ते। क्यों भी मैं कहना भी सरपंच दी मैं मंग करदा सरकार तों भी तुसीं सरपंचां तों, पंचां तों वोट लैके MLA बन दिओ, MP बन दिओ, एडे एडे रुतबे तुहाडे, ते सानू मिलता की है? कि एक सरपंच की तनखाह नहीं होनी चाहिए, एक पंच की तनखाह नहीं होनी चाहिए। सो उत्थे मैं ना ये ना समझो भी मेरा बड़ा पिंड है, मैं तां कह रहा, मैं तो हुण पासे हो गया। सरपंच की तनखाह होनी चाहिए पिंड की वोट अनुसार, जिवें वित्त कमीशन है ना, पिंड के आबादी अनुसार पैसा मिलना। हुण दसो सहना पिंड आ, 25 हज़ार के आबादी का पिंड आ, जे इस पिंड के सरपंच की भी 25 हज़ार तनखा हो, 200 वोट का भी पिंड आ, उसकी भी 25 हज़ार तनखा हो, जस्टिस तो है नहीं, वोट अनुसार जोड़े पंच ने उन्हों की भी तनखा हो, सरपंच की भी हो, पिंड के उदी भी खर्चे ने। जे तुम यह भ्रिष्टाचार मुक्त पंचायत देखना चाहते हो तो सरपंच के घर तुम्हें तनखाह भरने पैणगे, इन तनखा दो। जे तुम सरपंच ना 1 लाख रुपया भी महीना दे दौ ना, ता भी पंजाब स्वर्ग बन जाए, कोई सरपंच ग्रांटा वाल देखी ना। उस तो बाद कड़े कानून होन,
भी उस तो बाद भी सरपंच जे इस तरह का कोई घपला करता तो हथ तक बढ़ दो जनतक सजावा दो ठीक है। मैं तो यह मंग करना फिर जिथे तुसी तनखाह भी नहीं लेंदे तुसी दलालियां भी नहीं कराइया फिर उत्थे घर फूक तमाशा फिर गल उही रह जांदी आ भी आपका घर फूक के फिर लोगों को तमाशा दिखाने वाली रह जाती है गल। हुण मैं जे आपका घर नहीं पाया कोठी बड़ी नहीं पाई तो मैं अज ये गल कहते हैं भी सरपंच तू आप दी कोठी पा लैंदा पिंड दी की पाउणी सी जे मैं पा लैंदा फिर भी इल्जाम सी जे नहीं पाए यार इन्हें कुछ बनाया नहीं। सो इस तरह के भी मेहने आ जिहड़े सुनने पैंदे आ। अगर तुसी अनमैरिड हो ब्याह भी नहीं कराया है ना ते कोठी भी नहीं पाई फिर कीता की है? मैं लोगों दी दुआवां लईयां मैनू लोगों ने जिहड़ा सिर ते हाथ रखिया मैनू इस तरह की पॉजिटिव एनर्जी मिली है। मैं सरकारां खिलाफ खड़ा मैं आपदे लोगों वास्ते लड़िया इस काम वास्ते मैं आया सी ना मैं तो लोगों के आशीर्वाद लैन आया सी अगे व आपदा समाज कोई ना हो हमेशा जो आप काम करते हैं कोई रुतबे वास्ते तो काम करते हैं मैनू भी यह पैसा बड़ी चीज़ नहीं गा पैसा मैं लखा करोड़ रुपया मैं आपका बर्बाद करता ये 15-20 साल जो इलैक्शन लड़िया इलैक्शन च देखो नशिया की गल आउंदी है चल ही रही है मेथों पुछोगे भी तू फिर नशे वंडे नहीं तो झूठ नहीं बोलना ठीक है तुहाडे कैमरे मूहरे झूठ नहीं बोलना 2008 च इलैक्शन लड़िया तो पूरी मेहनत की इलैक्शन लड़ रहा सी लड़ रहा सी विरोधी शराब चलाउण लग गए तो मैं की करा मैं हुण काउंटर अटैक तो करना ही सी ते ना मेरी सरकार ना मैनूं इन्ना कोई उसका एक्सपीरियंस सी भी किवें चलाउणा चलो हुण जिहड़ा आया मेरे नाल सारे दिन का मेहनत करता वह हुंदा ही आ भी मान भी पैग दा शाम तो मैं सोचा भी जे मैं पैग चलावांगा तो समय की सरकार मेरे उल्टा जर चक के अंदर ना कर दे मैं ना जी SHO को चलिया गया अज वो SHO DSP बन गया। मैं सर गल सुन लो जी मैं अज तक नशा नहीं किया मैं नशे के घोर विरोधी हाँ पर मैं हुण इलैक्शन च खड़ांगा तो मैनूं शराब पिउणी पैणी है जी तो जे तो मैनूं कोई आई चक चुक के अंदर करना तो मैं इलैक्शन ही नहीं लड़ता नहीं मेरी मजबूरी आ भी शाम नूं पैग तो वह कहता भी सारे अंदर चक के कर दूँ तेनू नहीं करता तो आ गया सच बोलिया। देखो यह एक हुण जो ये शाम दंड भेद नीति जी चाणक नीति है ना फिर हुण जे विरोधियों का विरोधी ज्यादा पिंड च यह जहाँ होका हो जिहड़ा हुण जे मान नाल किसी नूं कुछ साढ़े पिंड पैसा नहीं चलता सरपंची ते पैसे की कोई भी इस तरह की मंग नहीं हो रही सी ठीक है वह मेरी मजबूरी सी करना पिया देखो भी लोग किवें तकड़ा कर दिया कि सरकार डर गई कि MLA डर गया जिहड़ा साडा टर्म बनता सी ऐतकी कि मैनूं इलैक्शन लड़न दिंदे ते उदों बाद तुसीं पेपर कैंसल करा दिंदे होर बथेरियां तुहाडे कोल चालां सी कि आम आदमी का तुहाडा सहणे पिंड चों एक बंदा एक टोक के नहीं कह सकिया भी मैं इस दे खिलाफ इलैक्शन लड़ना जां मेरे कम इन्ने तुहाडे ते भारू नहीं पए जिहड़े कम कराए ने इमानदारी नाल भारू नहीं पए ते मैं फिर तुसीं कहा ना भी हासिल की कीता हासिल यही कीता भी सरकारां मूहरे खड़े हाँ सरकारां नूं डरा लिया अज सरकार इलैक्शन कर दी यही भगवंत मान मेरी सरपंची दे सोले नहीं गा के गया सी पिंड आके स्टेज तो कह के गया सी भी इस तरह के आजाद सरपंच होने चाहिए तो उस लोकराज उस सरकार चो सरपंच नाल होया कि ये भी तुसी देखो जिन्हें सोले गाए उन्हें सरकार तो सरपंच नूं सस्पेंड करता है ना। देखो एक ना सस्पेंड किया उस सरकार ने तो मैं देखा भी हुण तक ना भी जिहड़ा भी मेरे माता धर्म कर्म वाले सी जिन्होंने जातियां कीता उन्हों फल मिल रहा हुणे ही मिलन लग गया वो डायरैक्टर सीगा खैरा कुछ दिनों बाद ही सस्पेंड हो गया सानू सस्पेंड कराने के बाद हुण भगवंत मान की हालत की होगी देख लो हाँ तो साड़ी भी लगी ना भगवंत मान हुण ला रहे ने हुण इहनूं पता लगूगा जदों हुण सानू लाया सी मनजिंदर जी असीं तां हसदे हसदे फिर गए ना पासे हो के असीं इहदे काबज हुण आए नहीं सीगे ठीक है। हुण केजरीवाल का की हाल हो गया अज भगवंत मान साहब ने पंजाब च कीता की आ पंचायतों का रुतबा इन्होंने बहाल करना सी तां पंचायतों नूं चोर दिखाया। अच्छा जिवें जिवें मैं सवाल रह गया तुसीं इलैक्शन लड़ी 18 च माता माता नहीं सॉरी माता ने इलैक्शन लड़ी 18 च सरपंच जी दी
ਤੁਸੀਂ ਗਏ ਪੰਜ ਗ੍ਰਾਈ ਕੋਲੇ, ਉਹਨੇ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਜਿਹਦੇ ਕਾਗਜ਼ ਭਰਨੇ ਦੋਨੇ ਭਰ ਲਓ, ਜਿਹੜਾ ਆ ਗਿਆ ਉਹ ਮੇਰੇ ਕੋਲੇ ਆ ਜਾਓ, ਦੂਜਾ ਨਾ ਆਇਓ। ਉਦੋਂ ਇਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਹੋਣ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ, ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਧੱਕੇਸ਼ਾਹੀ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਉਦੋਂ ਆਈਆਂ ਸਾਹਮਣੇ। ਮਤਲਬ ਸੱਚ ਜਾਣ ਕੇ ਕਿਹੋ, ਇਹ ਨਹੀਂ ਕਿ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਪਾਰਟੀ ਨਾਲ, ਉਦੋਂ ਤੁਸੀਂ ਕੀ ਦੇਖਿਆ? ਔਨ ਦਾ ਰਿਕਾਰਡ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿੰਦਾ, ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਸਵਾਲ ਤੁਸੀਂ ਕੀਤਾ। ਹਾਂ ਦੇਖੋ, 2018 ਚ ਮੇਰੇ ਨਾਲ ਕੀ ਹੋਇਆ, ਜਿਹੜੀ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਹੋਣ ਦੀ ਕਹਾਣੀ ਹੈ, ਮੈਂ ਤਾਂ ਕਿਸੇ ਵਿਰੋਧੀ ਦਾ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਕਰਾਉਣ ਦੀ ਸੋਚ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਸੀ। ਉੱਥੇ ਪਤਾ ਸਾਰੇ ਪਿੰਡ 'ਚ ਕੀ ਆਵਾਜ਼ ਸੀਗੀ ਵੀ ਮੇਰੇ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਹੋਣਗੇ, ਮੇਰੇ ਜੋ ਮੈਂ ਉਦੋਂ ਸਰਕਾਰ ਦਾ ਸਪੋਰਟਰ ਵੀ ਸੀ ਕਾਂਗਰਸ ਦਾ, ਮੇਰੇ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਹੋਣਗੇ। ਤਾਂ ਮੈਂ ਵਿਜੇਂਦਰ ਸਿੰਗਲਾ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਕੀਤੀ ਸੀ ਵੀ ਮੇਰੇ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਹੋਣ ਦਾ ਖੁਲਾਸਾ। ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਸੋਚਿਓ, ਤੁਸੀਂ ਸੱਚ ਕਿਹਾ, ਔਨ ਦਾ ਰਿਕਾਰਡ ਕਹਿ ਰਿਹਾ। ਮੈਂ ਵਿਜੇਂਦਰ ਸਿੰਗਲਾ ਨੂੰ ਕਿਹਾ ਸੀ ਵੀ ਮੇਰੇ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਕਰਨਗੇ, ਮੇਰੀ ਸੇਫਟੀ ਕਰੋ। ਤਾਂ ਉਦੋਂ ਪਤਾ ਕੀ ਹੋਇਆ, ਮੈਂ ਨਾ ਮੇਰੀ ਮਾਤਾ ਦੇ ਪੇਪਰ ਪੜ੍ਹੇ ਸੀ ਅਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨੋਮੀਨੇਸ਼ਨ ਵੀ ਨਾਲ ਕੀਤੇ ਸੀ। ਤਾਂ ਮੈਂ ਆਪ ਤਾਂ ਮੈਰਿਜ ਕਰਵਾਈ ਨਹੀਂ, ਘਰ ਦੇ ਲੇਡੀਜ਼ ਦੇ ਕਰਦੇ, ਮੈਂ ਆਪਣੇ ਭਰਜਾਈ ਦੇ ਕਵਰਿੰਗ ਫਾਈਲ ਭਰੀ ਸੀ। ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਇਲੈਕਸ਼ਨ ਵਾਲੇ ਦਿਨ ਸਾਰੇ ਪਿੰਡ 'ਚ ਇਹ ਸੀਗੀ ਵੀ ਇਹਦੇ ਪੇਪਰ ਕੈਂਸਲ ਕਰਾਉਣਗੇ, ਮੇਰੇ ਪੇਪਰ। ਤਾਂ ਜਦੋਂ ਪੇਪਰ ਚੈੱਕ ਹੋਣ ਲੱਗੇ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਇਲੈਕਸ਼ਨ ਆਫਿਸਰ ਸੀ ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ, ਇੱਕ ਫਾਈਲ ਤੂੰ ਆਪਣੀ ਬੈਕ ਕਰ, ਦੋਨਾਂ 'ਚੋਂ ਕਿਹੜੀ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਮੈਂ ਜੀ, ਮੈਂ ਤਾਂ ਫਾਈਲ ਨਹੀਂ ਚੱਕਦਾ, ਇੱਕ ਮੇਰੀ ਇੱਕ ਫਾਈਲ ਓਕੇ ਕਰਕੇ ਦੇ ਦਿਉ, ਮੈਂ ਦੂਸਰੀ ਫਾਈਲ ਕਵਰਿੰਗ ਫਾਈਲ ਚੱਕ ਲੂੰਗਾ। ਕਹਿੰਦਾ, ਸਾਡੇ 'ਤੇ ਵਿਸ਼ਵਾਸ ਨਹੀਂ ਗਾ ਯਾਰ, ਤੂੰ ਸਾਡੇ 'ਤੇ ਵਿਸ਼ਵਾਸ ਕਰ। ਮੈਂ ਚਲੋ ਠੀਕ ਆ, ਮੈਂ ਆਪਣੀ ਭਰਜਾਈ ਵਾਲੀ ਫਾਈਲ ਬੈਕਅਪ ਕਰ ਲਈ। 5 ਮਿੰਟਾਂ ਬਾਅਦ ਉਹ ਆਫਿਸਰ ਬਦਲ ਗਿਆ, ਫੋਨ ਮੇਰੇ ਬੈਠੇ ਹੀ ਆ ਗਿਆ। ਕਹਿੰਦਾ, ਯਾਰ ਫਾਈਲ 'ਚ ਤੇਰੀ ਆਹ ਖਾਮੀ ਆ, ਉਹ ਖਾਮੀ ਆ, ਮੇਰਾ ਮੇਰੇ ਪੇਪਰ ਕੈਂਸਲ ਕਰਾਉਣ ਦੀ। ਸੱਚੀ ਕਹਿੰਦਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ, ਤਾਂ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਿਆ ਸਿੰਗਲੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ ਸੀ, ਮੇਰੇ ਵਾਸਤੇ ਤਾਂ ਅਵਤਾਰ ਬਣ ਕੇ ਸਿੰਗਲੇ ਦਾ ਉਹਦੇ ਫੋਨ ਆ ਗਿਆ, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਹਮਣੇ ਬੈਠੇ ਜਿਹੜਾ ਮੇਰਾ। ਮੈਨੂੰ ਕਹਿੰਦਾ, ਸਿੰਗਲਾ ਜੀ, ਕਹਿੰਦੇ ਕੈਬਨਿਟ ਮਿਨਿਸਟਰ ਸੀਗੇ, ਕਹਿੰਦੇ ਕੀ ਤੇਰੇ ਪੇਪਰਾਂ 'ਚ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਰਹੀ ਹੈ? ਮੈਂ ਸਿੰਗਲਾ ਸਾਹਿਬ, ਮੈਨੂੰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਲੜਨ ਦਿੱਤੀ ਜਾ ਰਹੀ, ਮੇਰੇ ਪੇਪਰ ਕੈਂਸਲ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਹੁਣ ਵੀ। ਕਹਿੰਦਾ, ਇਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਾ ਦੇ ਜਿਹੜਾ ਮੂਹਰੇ ਬੈਠਾ ਸੀ। ਤਾਂ ਮੇਰੇ ਕੋਲ ਹੁਣ ਐਪਲ ਦਾ ਫੋਨ ਆ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ, ਉਹ ਸੈਮਸੰਗ ਦਾ ਫੋਨ ਸੀ, ਉਹ ਔਨ ਰਿਕਾਰਡਿੰਗ ਹੋਈ ਸੀ। ਤਾਂ ਸਿੰਗਲਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਜੋ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਸ਼ਬਦ ਵਰਤੇ ਵੀ, ਤੂੰ ਯਾਰ ਇਹ ਬੰਦੇ ਨੂੰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਲੜਨ ਦੇ ਰਿਹਾ, ਤੈਨੂੰ ਕਿਹਦੀ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਆ? ਠੀਕ ਆ, ਮੈਂ ਸੀਐਮ ਸਾਹਿਬ ਕੋਲੇ ਜਾਊਂਗਾ, ਕੈਪਟਨ ਸਾਹਿਬ ਕੋਲੇ, ਤੇ ਤੇਰੀ ਐਸੀ ਕੀਤਾ ਐਸੀ ਕਿਹਾ, ਤਾਂ ਮੇਰੇ ਪੇਪਰ ਓਕੇ ਕੀਤੇ ਗਏ। ਤੇ ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਆਪਦਾ ਹੀ ਖਤਰਾ ਸੀਗਾ, ਅਸੀਂ ਕਿਸੇ ਦੇ ਪੇਪਰ ਕੀ ਕੈਂਸਲ ਕਰਾ ਦਿੰਦੇ? ਠੀਕ ਆ, ਦੇਖੋ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਰੋਕਾਂ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਸਾਰੇ ਪਿੰਡ 'ਚ ਆਵਾਜ਼ ਇਹ ਸੀ ਵੀ ਹੁਣ ਦੂਸਰੇ ਕੈਂਡੀਡੇਟ ਨੂੰ ਸਿੱਧਾ ਐਲਾਨ ਕਰ ਦੇਣਗੇ। ਤੇ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਹੋਇਆ, ਇਹ ਮੈਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਮੰਨਦਾ ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ, ਡੈਮੋਕ੍ਰੇਸੀ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਤੁਸੀਂ ਆਪਦਾ ਛੱਡੋ, ਓਵਰਆਲ ਬਲਾਕ ਸਹਿਣਾ, ਭਦੌੜ, ਬਰਨਾਲਾ, ਤੁਸੀਂ ਇੰਨੇ ਰੌਲੇ ਗੌਲੇ ਪਿਛਲੀ ਸਰਕਾਰ 'ਚ ਦੇਖੇ ਸੀ ਕਿ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਕਾਗਜ਼ ਏਡੀ ਪੱਧਰ ਵੱਡੇ ਪੱਧਰ 'ਤੇ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਹੋਏ ਹੋਣ, ਚੋਣ ਨਿਸ਼ਾਨ ਦੇਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਕਾਗਜ਼ ਰੱਦ ਹੋ ਗਏ ਹੋਣ, ਕੈਂਡੀਡੇਟਾਂ ਦੇ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਬਹਾਨੇ ਲਾ ਕੇ ਕਾਗਜ਼ ਉਡਾ ਦਿੱਤੇ ਗਏ ਹੋਣ, ਇਹ ਸਭ ਕੁਝ ਰੌਲਾ ਗੌਲਾ, ਟੈਂਕੀਆਂ 'ਤੇ ਚੜ੍ਹੇ ਲੋਕ, ਟਾਵਰਾਂ 'ਤੇ ਚੜ੍ਹੇ ਲੋਕ, ਧਰਨੇ ਦਿੰਦੇ ਲੋਕ ਤੁਸੀਂ ਦੇਖੇ ਸੀ? ਦੇਖੋ ਮੈਂ ਸੱਚਾਈ ਬੋਲਦਾ, ਦੇਖੋ ਹਰ ਇੱਕ ਸਰਕਾਰ ਨੇ ਪੰਚਾਇਤਾਂ ਨੂੰ ਯੂਜ਼ ਕੀਤਾ, ਆਪਣੇ ਥੱਲੇ ਲਾਇਆ, ਚਾਹੇ ਉਹ ਕਾਂਗਰਸ ਹੋਵੇ ਚਾਹੇ ਅਕਾਲੀ ਦਲ ਹੋਵੇ। ਪਰ ਆਮ ਆਦਮੀ ਜਿਹੜੇ ਐਡੇ ਵੱਡੇ ਆਪਦੇ ਮਕਸਦ ਲੈ ਕੇ ਆਈ ਸੀ, ਐਡੇ ਵੱਡੇ ਸੋਚ ਲੈ ਕੇ ਆਈ ਸੀ, ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਹੱਦ ਹੀ ਕਰਤੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਲੋਕ ਰਾਜ ਹੀ ਤਾਰ ਤਾਰ ਕਰਤਾ। ਠੀਕ ਆ, ਪੇਪਰ ਕੈਂਸਲ ਕਰਵਾਏ ਗਏ, ਤੁਸੀਂ ਇਹ ਦੇਖੋ ਐਡੇ ਐਡੇ ਇੱਕ ਵੱਡੇ ਆ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਦਾ ਵੀ ਅੱਜ ਸਰਪੰਚ ਹੰਕਾਰ ਰੁਤਬੇ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਚੁੱਕਿਆ, ਅੱਜ ਸਰਪੰਚ ਜਿੱਦ ਦਾ ਪ੍ਰਤੀਕ ਬਣ ਚੁੱਕਿਆ ਵੀ ਮੈਂ ਆਪਣੇ ਵਿਰੋਧੀ ਨੂੰ ਹਰਾਉਣਾ ਵੋਟ ਰਾਹੀਂ ਨਹੀਂ। ਉੱਥੇ ਇਦੋਂ ਵਧੀਆ ਆਸਾਨ ਤਰੀਕਾ ਕੀ ਹੋ ਸਕਦਾ? ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ, ਤੁਸੀਂ ਤੇ ਮੈਂ ਪੇਪਰ ਪੜ੍ਹੇ ਨੇ, ਠੀਕ ਆ, ਮੇਰਾ ਉੱਥੇ 1 ਕਰੋੜ ਰੁਪਇਆ ਲੱਗ ਰਿਹਾ, ਮੈਂ 20-50 ਲੱਖ MLA ਨੂੰ ਦੇ ਕੇ ਤੁਹਾਡੇ ਪੇਪਰ ਹੀ ਕੈਂਸਲ ਕਰਾ ਦਿਆਂ? ਇਹ ਤਾਂ ਸਾਰੇ ਪੰਜਾਬ 'ਚ ਹੋ ਰਿਹਾ ਅੱਜ, MLA ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਕੀਤੀਆਂ। ਠੀਕ ਆ, ਸਾਡੇ ਹਲਕੇ 'ਚ ਵੀ ਹੋਇਆ, ਪੰਜਾਬ ਦੇ ਹੋਰ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਵੀ ਹੋਇਆ, ਵਿਰੋਧੀਆਂ 4-4 ਫਾਈਲਾਂ ਤੁਸੀਂ ਕੈਂਸਲ ਕਰਾ ਦਿਓ। ਇਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਲੋਕ ਰਾਜ ਆ? ਅਤੇ ਮੈਂ ਤਾਂ ਮੰਨਿਆ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਲੋਕ ਰਾਜ ਕਦੇ ਵੀ ਪੰਚਾਇਤਾਂ 'ਚ ਵੀ ਲੋਕ ਰਾਜ ਹੈਗਾ, ਉਸ ਦਾ ਅੱਜ ਪ੍ਰਮਾਣ ਦੇ ਤਾ ਇਹਨਾਂ ਨੇ। ਤੁਸੀਂ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ 'ਚ ਦੇਖ ਲਿਓ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ, ਇੱਕ ਪੱਟੀ ਸਰਪੰਚ ਦੀ ਕਤਲ ਮਾਰਿਆ, ਗੋਲੀ ਮਾਰ ਕੇ ਕਤਲ ਕੀਤਾ ਨਾ, ਮੈਂ ਇਸ ਚੀਜ਼ ਨਾਲ ਜੋੜਦਾ ਤੁਹਾਨੂੰ, ਮੈਨੂੰ ਅਫਸੋਸ ਹੈ ਉਹ ਮੁੰਡਾ ਮਰ ਗਿਆ। ਉੱਥੇ ਦੱਸਿਆ ਗਿਆ ਵੀ ਉਹ ਆਮ ਆਦਮੀ ਦਾ ਮੁੰਡਾ ਸੀਗਾ। ਪਰ ਕਿਸੇ ਨਾਲ ਧੱਕਾ ਨਾ ਕਰੋ ਸਰਪੰਚੀ 'ਚ, ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ 'ਚ ਪੰਜਾਬ 'ਚ ਕਤਲ ਵਧਣਗੇ ਪਿੰਡਾਂ 'ਚ। ਜਿਹੜਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਕਿਸੇ ਦਾ ਹੱਕ ਮਾਰ ਕੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਸਰਪੰਚ ਬਿਠਾ ਤਾ, ਤਾਂ ਉਹ ਈਜ਼ੀ ਨਹੀਂ ਵੀ ਅਗਲਾ ਸਬਰ ਕਰਕੇ ਬਹਿ ਜੂ। ਮੈਂ ਜੇ ਆਪਦੀ ਗੱਲ ਕਰਾਂ, 2008 'ਚ ਜਦੋਂ ਮੈਂ ਇਲੈਕਸ਼ਨ ਲੜਿਆ ਸੀ, ਮੇਰੇ ਸਾਹਮਣੇ
ढाई 300 बिल्ट पेपर जाली पा के मेरे सामने वोटां पाई गई। ठीक है, एक रूल एंड रेगुलेशन आ भी जिथे जिन्या वोटा ने जेडे वार्ड चो उन्नी बिल्ट पेपर आने, जे 900 वोट आ तो 900 बिल्ट पेपर आने, जिथे 900 वोट से उत्थे 1400 बिल्ट पेपर आ गए से मेरे मेरिया इलैक्शन अपने। तो मैं उत्थे क्या सी भी ये की कर रहे हो तुसी, मेरी अखा सामने कपला हो रहा सी। तां मैं उदों सौं खाली सी, मैं भी उदों बहुत मतलब औखा होया सी। ते ओ बंदे बारे जान लिया सी, कोई सीगा धूरकोट दा अफसर जिहड़ा, मैं यार जे मैं हार गया ना ते मैं ये बंदा छड्डणा नहीं, चाहे मैनूं जेल जाना पै जाए चाहे कुछ जाना पै जाए, तो फिर आपका हक किवें कोई छड्ड दूगा, किवें तुसी आने वाले समय से धड़ेबंदियां नूं बढ़ावा नहीं दोगे। आ चीजा जी अज किसी भी तुसी किसी का हक मार के किसी सरपंची दे रहे हो, सरपंच देखो छोट एम एल ए तो भी सरपंच बनना औखा, लोग कहें सियाने एम एल एम पी बनना बहुत सौखा, फिर उत्थे हर कि कुछ आ, उत्थे पावर आ, उत्थे रुतबा आगा, उत्थे आपदी जिद आ, उत्थे आपदे आप नूं प्रूफ करना, लोग तुहाडे नाल होण किते तुसी किसी का हक मार लो तो फिर पंजाबी जरदे नहीं इन्नी छेती। यह सच्चाई मैं बयान कर रहा तुहाडे मूहरे, ते इस तरह नहीं होना चाहिए। आने वाले समय च यह वध झगड़े पिंड च होणगे, जिस तरह आम आदमी पार्टी पेश आ रही है, किसी तो पैसे लैके 5-5, 10-10 लख सरपंच बना दिते गए, दूजिया के विरोधियों के कागज ही कैंसल कर दिते गए। तो फिर ये दसो ये हकों का साडा घाण नहीं गा मनजिंदर जी। अच्छा, एक एक जिस तरीके नाल तुसीं सरपंची कीती, तुसीं क्या मैं तुसीं पिंड दा तुसीं क्या विकास भी कराया, सब कुछ कीता, लोग संतुष्ट होए थोड़े तो? मैं तो कहना भी मैं लोगों करके तो मैं अज भी बैठा ना, लोग संतुष्ट तो लोग तुसी देखो विरोधी होंगे ही, तो अज मैं फिर उही तो क्लेम कर रहा सी ना भी मैनू 4752 वोटा पईआं सी लाभ सिंह पिछली सरपंची च मेरी माता, जे मेरिया 4752 वोटा भी रही मैं आपदे आप हारिया वा महसूस करूँगा। इन्ना कॉन्फिडेंस सी लोगों के सिर पर। मनजिंदर जी सहने की सरपंची, ठीक है, वादा विवादा च रही आपदे आप प्रूफ किया, लोगों मूहरे कम कराए ने, प्रशासन के खिलाफ अड़ के कम कराए ने। जे मैं ऐतकी इलैक्शन लड़ता, ठीक है, मैनू जो उम्मीद सी लोगों तो एन आर आई फोन करते, पंजाब के हर पिंड चो फोन आता, हर एक बंदे ने चल के सहने पिंड आना सी मेरी मदद कर, नैचुरली टोटल मीडिया फोकस करता, हॉट सरपंची होनी सी, तो फिर तुम आम आदमी पता लगता भी थोड़ा सरकार विरोधी सरपंच हार रहा कि जित रहा, तो उत्थे फिर मेरी जिहड़ी चढ़त आ मेरे पिंड की चढ़त नूं रोकिया गया। ये मैं तो कहना भी तुसी सारा जिला रिजर्व करा दो, तुसी दसो ये सरपंची तुसी ये रिजर्व कराती इन्हां ने, कोई ना असीं एक्सैप्ट करदे आ भी एससी भरावां नूं दित्ता मौका, कदे इन्हां ने ये कोशिश नहीं की भी सीएम दा उहदा रिजर्व करा दी, कदे पीएम दा प्रधानमंत्री दा उहदा क्यों नहीं रिजर्व कराउंदे? मैं मंग करदा भी वह भी कराओ, इत्थे तुसी साडे कलेश पवाउंदे हो। ठीक है, मैं कहना भी एससी भरावां दा सब तो पहला हक आ, मैं तो उन्हां वास्ते लड़िया हुण तक मैं उन्हां दे हकां वास्ते लड़िया, मैं उन्हां दे विरुद्ध किवें जा सकदा दसो? पर मैं अज एससी भरावां तों भी आपदा हक मंगदा भी 4 बार रिजर्व हो जाए एक पिंड लगातार, तो सानूं इलैक्शन लड़न का मौका ना मिले, फिर वह किस तरह का लोक राज है? उत्थे मैं हुण सरपंच ठीक आ माता जी बन गए सी, उस तो बाद मेरे नाल आ गल्लां होईआं ते आपदे आप नूं प्रूफ करना सी लोकां मूहरे, प्रूफ करन दा मौका नहीं दित्ता मैनूं। ठीक है, सस्पेंड किया आम आदमी के नलायक लोगों ने, तो कांग्रसियों ने रल के, ठीक है, वो मंच हैगी किड़ हैगी तो उन्होंने आपदे तरीके नाल कढ़ांगे। तो तुहानू पता भी जट ते झोटा खोरता छड़दे नहीं हुंदे, जदों असी किसी नाल माड़ी कीती नहीं तो साडे नाल साडियां मावां तक कोई आवे तो फिर वो टिक के नहीं बैठ सकते। इस दे नतीजे देवांगे आने वाले समय च, तुहाडे लोक राज नाल देईए तो लोक राज नाल ही देने पैणे आ। अच्छा, एक मैं होर सवाल करना सी, लाभ सिंह गोगे ना तुहाडा मामला गर्म जिथों तुसीं चर्चा दे विच आए हो, थप्पड़ कांड वी उहनूं कहा जांदा है, उदों पहलां लाभ सिंह गोगे ने कदे संपर्क नहीं कीता भी आ जा शरण दे विच साडे नाल रल जा यार, की लैणा तैनूं सरपंच भी चलावांगे रल मिल के काम करांगे, आया कदे? आया सी कदे? एक तां तुसीं कहा भी लाभ सिंह उग्गे तों बाद मैं फोकस च आया, मैं लाभ सिंह उग्गे तों बाद मीडिया दे फोकस च जरूर आया होवांगा। हाँ, पर मेरी एक करतार पैदा कीता ना, मैं 4752 वोटां लईआं 7800 पिंड दी गल, मैं तुहानूं आल ओवर पंजाब आल ओवर वर्ल्ड। हाँ, लाभ सिंह उग्गे दे तुसीं संपर्क च किया, लाभ सिंह उग्गे तां मेरा चेला सी। ਕਿਵੇਂ ਜੇਲਾ? ਮੇਰਾ ਤਾਂ ਫੈਨ ਸੀ ਉਹ, ਜਦੋਂ ਆਹ ਧਰਨੇ ਮੁਜ਼ਾਹਰੇ ਲੱਗਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ ਸਰਕਾਰਾਂ ਖਿਲਾਫ਼ ਮੈਂ ਲਾਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ, ਇਹ ਆਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ,
ਅੱਜ ਉਹ ਰੰਗ ਨਹੀਂ ਸੀ ਉਹਦੇ ਇਹਦੀ ਪੱਗ ਦੇ ਜਾਂ ਉਦੋਂ ਇਹਦੇ ਜਿਹੜਾ ਸਰਫ ਅਲਟਰਾ ਵਾਈਟ ਜਿਹੜਾ ਕੁੜਤਾ ਜ ਮਾਰਦਾ ਜਾਂ ਲਿਸਕਾਂ ਉਦੋਂ ਨਹੀਂ ਮਾਰਦਾ ਸੀ ਉਦੋਂ ਮੈਨੂੰ ਆਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਆ ਬਾਤ ਹੈ ਸੁਖਵਿੰਦਰ ਵੀਰੇ ਤੁਸੀਂ ਕਿੰਨਾ ਵਧੀਆ ਬੋਲੇ ਬਹੁਤ ਚੰਗਾ ਬੋਲੇ ਪੱਕੀ ਗੱਲ ਹਾਂ ਪਰਮਾਤਮਾ ਦੀ ਸੁਣਾਓ ਠੀਕ ਆ ਤੇ ਮੈਂ ਹਟ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਠੀਕ ਆ ਜੀ ਠੀਕ ਆ ਜੀ ਮੈਂ ਜਾਣਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ ਵੀ ਇਹ ਲਾਭ ਸਿੰਘ ਉਹ ਆ ਤੇ ਹੁਣ ਪਰਸੂ ਪਰਸਾ ਮਾਇਆ ਤੇਰੇ ਤੀਨ ਨਾਮ ਪਰਸੂ ਪਰਸਾ ਪਰਸਰਾਮ ਜਿਹੜਾ ਲਾਭਾ ਸੀ ਹੁਣ ਲਾਭ ਸਿੰਘ ਉੱਗੋ ਕੇ ਬਣ ਚੁੱਕਿਆ ਤੇ ਉਹਨੇ ਫਿਰ ਦੇਖੋ ਜਿਹੜਾ ਜਿਹੜੀ ਉਹਨੂੰ ਐਮ ਐਲ ਏ ਦੀ ਸੀਟ ਮਿਲੀ ਆ ਰੁਤਬਾ ਮਿਲਿਆ ਚੰਨੀ ਨੂੰ ਹਰਾਇਆ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਗੱਲ ਹੈ ਚੰਨੀ ਨੂੰ ਹਰਾਇਆ ਲਾਭ ਸਿੰਘ ਤੈਂ ਪਰ ਤੂੰ ਆਪਦੀ ਜਿਹੜੀ ਐਮ ਐਲ ਏ ਦੀ ਜਿਹੜਾ ਤੈਨੂੰ ਅਹੁਦਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਨੇ ਪਰਮਾਤਮਾ ਨੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਬਖਸ਼ਿਆ ਨਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਜਸਟਿਸ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਿਆ ਉਹ ਫਿਰ ਤੂੰ ਐਂ ਕਹਿਣਾ ਸੀ ਵੀ ਐਸ ਸੀ ਭਰਾਵਾਂ 'ਚੋਂ ਮੈਂ ਉੱਠਿਆਂਗਾ ਅਤੇ ਮੇਰੀਆਂ ਚੰਬ ਦੀਆਂ ਜੁੱਤੀਆਂ ਵੀ ਲੋਕ ਜੇ ਸਮਾ ਲੈਣ ਤਾਂ ਛੋਟੀਆਂ ਨੇ ਅਤੇ ਤੂੰ ਆਪਦਾ ਘਰ ਫਿਰ ਭਰਨ 'ਤੇ ਲੱਗ ਗਿਆ ਤੂੰ ਅੱਜ ਐਸ਼ ਪ੍ਰਸਤੀ 'ਤੇ ਆ ਗਿਆ ਤੂੰ ਅਲਾਂਟੇ ਜਾ ਕੇ ਆਪਦੇ ਚੇਲਿਆਂ ਨੂੰ ਪੁੱਛਦਾ ਜਿਹੜੀ ਤੈਨੂੰ ਨੌਲੇਜ ਨਹੀਂ ਵੀ ਆਹ ਪਰਫਿਊਮ ਕਿਵੇਂ ਹੁੰਦਾ ਇਹ ਕਿਵੇਂ ਲਈਦਾ ਹੁੰਦਾ ਕਿਹੜੀ ਘੜੀ ਲਈਦੀ ਹੁੰਦੀ ਆ ਠੀਕ ਆ ਇਹ ਬਦਲਾਵ ਆ ਗਿਆ ਅੱਜ ਇੰਗਲੈਂਡ ਜਾ ਕੇ ਤੇਰੇ 'ਤੇ ਆਰੋਪ ਲੱਗ ਰਹੇ ਆ ਵੀ ਆਪਦੀ ਘਰਵਾਲੀ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਤੂੰ ਹੋਰ ਜਨਾਨੀਆਂ ਕੋਲ ਜਾ ਰਿਹਾ ਇਹ ਰੁਤਬਾ ਤੇਰਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਐਮ ਐਲ ਏ ਬਣਨਾ ਪਤਾ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ ਮੇਰੀਆਂ ਚਾਹੇ 10 ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਸੇਵਾ ਕਰਨਾ ਸ਼ਾਇਦ ਐਮ ਐਲ ਏ ਨਾ ਬਣਿਆ ਜਾ ਸਕੇ ਇਹ ਵਾਹਿਗੁਰੂ ਕੁਦਰਤ ਬਖਸ਼ਦੀ ਹੈ ਇਹ ਮਾਨ ਹੈ ਨਾ ਕਿਸਮਤ ਬਖਸ਼ਦੀ ਆ ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਇਹ ਮਾਨ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਸਮਤ ਹਰ ਚੀਜ਼ ਦੇ ਦਿੰਦੀ ਆ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ ਪਰ ਕਿਸਮਤ ਬੜੀ ਨਾ ਮਾੜੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਕਿਸਮਤ ਫਿਰ ਤਮਾਸ਼ੇ ਦੇਖਦੀ ਆ ਵੀ ਆਹ ਚੀਜ਼ ਇਹਨੂੰ ਦੇਤੀ ਹੁਣ ਦੇਖਾਂਗੇ ਇਹ ਹੰਢਾ ਸਕਦਾ ਕਿ ਨਹੀਂ ਠੀਕ ਆ ਅਤੇ ਹੰਢਾਈ ਨਹੀਂ ਇਹਨਾਂ ਤੋਂ ਗਈ ਕਿਸੇ ਐਮ ਐਲ ਏ ਤੋਂ ਨਹੀਂ ਹੰਢਾਈ ਗਈ ਦੱਸੋ ਇਹ ਅੱਜ ਲਾਭ ਸਿੰਘ ਉੱਗੋ ਕੇ ਕਰ ਕੀ ਰਿਹਾ ਲਾਭ ਸਿੰਘ ਉੱਗੋ ਕੇ ਦੱਸ ਤਾਂ ਇਹ ਪਿੰਡ 'ਚ ਕਿਹੜਾ ਲੀਡਰ ਪੈਦਾ ਕੀਤਾ ਭਦੌੜ ਹਲਕੇ 'ਚ ਤੇਰੇ ਜਿੰਨੇ ਵੀ ਬੰਦੇ ਨੇ ਕਾਂਗਰਸੀ ਅੱਜ ਸਰਪੰਚੀਆਂ ਲੜ ਰਹੇ ਨੇ ਪੈਸੇ ਲੈ ਕੇ ਲੜਾ ਰਿਹਾ ਮੈਨੂੰ ਦੱਸ ਭਦੌੜ ਤੇਰਾ ਹਲਕਾ ਗਾ ਉੱਥੇ ਵੱਡੀ ਉਹ ਆ ਮਿਊਨਸੀਪਲ ਕਮੇਟੀ ਉੱਥੋਂ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਕੌਣ ਹੈ ਕਾਂਗਰਸੀ ਪੈਸੇ ਲੈ ਕੇ ਲਾਇਆ ਤੈਂ ਫਿਰ ਮੈਨੂੰ ਇਹ ਦੱਸ ਤਪਾ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਜਿਹੜੀ ਉੱਥੇ ਵੀ ਸ਼ਹਿਰ ਆ ਉੱਥੋਂ ਦਾ ਪ੍ਰਧਾਨ ਤੈਂ ਆਪਦੇ ਵਰਕਰ ਨੂੰ ਲਾਇਆ ਉੱਥੇ ਹੁਣ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰਧਾਨ ਲੱਗੀ ਆ ਅਕਾਲੀ ਦਲ ਦੀ ਆ ਠੀਕ ਆ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ ਵੀ ਉਹ ਆਹੀ ਨੀਤੀ ਆ ਜਿਹੜੀ ਚਾਣਕ ਨੀਤੀ ਸ਼ਾਮ ਦੰਡ ਭੇਦ ਨੀਤੀ ਪੈਸਾ ਪੈਸੇ ਦੇ ਅਨੁਸਾਰ ਬਣੇ ਆ ਅਤੇ ਉੱਥੇ ਬੈਠ ਕੇ ਇਹ ਮੈਸੇਜ ਦੇ ਰਿਹਾ ਠੀਕ ਆ ਉੱਥੇ ਲਾਭ ਸਿੰਘ ਨੂੰ ਇੰਟਰਫੇਅਰ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ ਇਹਦੇ ਲੋਕ ਜਿਹੜੇ ਸੀਗੇ ਲੈਣਾ 'ਚ ਲੱਗੇ ਵੀ ਇਹਦੇ ਵਰਕਰ ਵੀ ਸਾਨੂੰ ਪ੍ਰਧਾਨ ਬਣਾਊਗਾ ਠੀਕ ਆ ਉਹ ਸੰਵਿਧਾਨ 'ਚ ਤਾਂ ਆਉਂਦਾ ਨਹੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਲਾਭ ਕਿਵੇਂ ਪ੍ਰਧਾਨ ਬਣਾ ਦੂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਜੇ ਮੈਂਬਰ ਹੋਣਗੇ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਬਣੋਗੇ ਠੀਕ ਆ ਉਹਨਾਂ ਨੇ ਹੁਣ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਪਾਈਆਂ ਪੋਸਟਾਂ ਲਾਭ ਦੇ ਖਿਲਾਫ਼ ਅਤੇ ਮੈਨੂੰ ਟੈਗ ਕੀਤੀਆਂ ਮੈਨੂੰ ਵਟਸਐਪ 'ਤੇ ਵੀ ਪਾਈਆਂ ਤਾਂ ਮੈਂ ਉੱਥੇ ਜਵਾਬ ਦਿੱਤਾ ਵੀ ਨਹੀਂ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰਧਾਨਗੀ ਦੇ ਲਾਇਕ ਹੈ ਨਹੀਂ ਆਮ ਆਦਮੀ ਵਾਲੇ ਤੁਸੀਂ ਉਹ ਵੀ ਡੋਲੂ ਲੈ ਕੇ ਛਿੱਟਾ ਕਿਸੀ ਕਰੋ ਉਹ ਤੁਸੀਂ ਕਰਦੇ ਰਹੋ ਪ੍ਰਧਾਨਗੀਆਂ ਤਾਂ ਜਿਹਨੂੰ ਮਿਲਣੀਆਂ ਸੀ ਤੁਹਾਡੇ ਮਿਲ ਗਈਆਂ ਠੀਕ ਆ ਉਹੀ ਲੋਕ ਉਹ ਜਦੋਂ ਮੇਰਾ ਥੱਪੜ ਕਾਂਡ ਹੋਇਆ ਸੀ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਮੇਰੇ ਖਿਲਾਫ਼ ਬੋਲਦੇ ਸੀ ਤਪੇ ਤੋਂ ਇੱਕ ਐਮ ਸੀ ਆ ਪੁਰਬਾ ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਠੀਕ ਆ ਕਾਫ਼ੀ ਖਿਲਾਫ਼ ਬੋਲਦਾ ਸੀ ਹੁਣ ਮੇਰੀ ਉਹ ਸਪੋਰਟ ਭਾਲਦਾ ਸੀ ਤਾਂ ਫਿਰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਨਹੀਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਲਾਭ ਨੇ ਵਧੀਆ ਕੀਤਾ ਤੁਸੀਂ ਇਸੇ ਲਾਇਕ ਠੀਕ ਆ ਆਉਣ ਵਾਲੇ ਐਮ ਐਲ ਏ ਨੂੰ ਵੀ ਕਹਿਣਾ ਵੀ ਨਾ ਸਰਕਾਰਾਂ ਥੱਲੇ ਨਾ ਲੱਗਿਓ ਐਮ ਐਲ ਏ ਥੱਲਿਆਂ ਨਾ ਲੱਗਿਓ ਐਮ ਐਲ ਏ ਕੋਲ ਜਾਓ ਉਸਦਾ ਬਣਦਾ ਆਦਰ ਸਤਿਕਾਰ ਤੁਸੀਂ ਪਿੰਡ ਬਣੀ ਬਹਾਲ ਕਰੋ ਕਿਉਂਕਿ ਉਹਨੂੰ ਲੋਕਾਂ ਨੇ ਚੁਣਿਆ ਪਰ ਆਪਦੀਆਂ ਸਰਪੰਚੀਆਂ ਗਹਿਣੇ ਨਾ ਧਰ ਦਿਓ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੈਰਾਂ 'ਚ ਨਾ ਰੱਖ ਦਿਓ ਵੀ ਇੱਕ ਨਵੀਂ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਊਰਜਾ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਸਰਪੰਚੀਆਂ ਕਰੋ ਵਾਹਿਗੁਰੂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਨਮਤ ਬਖਸ਼ੇ ਸਰਕਾਰਾਂ ਥੱਲੇ ਲੱਗ ਕੇ ਨਹੀਂ ਮੈਂ ਤਾਂ ਨਹੀਂ ਮੰਨਦਾ ਮੈਂ ਤਾਂ ਦੇਖੋ ਕਾਂਗਰਸ ਦੀ ਸਰਕਾਰ ਆ ਗਈ ਮੈਂ ਪੋਸਟ ਪਾ ਕੇ ਉਹ ਵੀ ਮੈਂ ਤਿਆਗਤੀ ਵੀ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਕਾਂਗਰਸ ਦਾ ਨਾਂ ਮੈਂ ਅਹੁਦਾ ਲਿਆ ਮੈਂ ਸਪੋਰਟਰ ਸੀਗਾ ਵੋਟਰ ਸਪੋਰਟਰ ਵੀ ਨਾ ਸਮਝ ਆ ਜਾਵੇ ਮੈਂ ਪਿੰਡ ਦਾ ਕਹਿਤਾ ਸੀ ਕਹਿੰਦਾ ਲਿਖ ਕੇ ਪਾਇਆ ਨਾ ਫੇਸਬੁੱਕ 'ਤੇ ਪਿਆ ਮੇਰੇ ਉਹ 'ਤੇ ਠੀਕ ਆ ਕਹਿਤਾ ਸੀ ਵੀ ਮੈਨੂੰ ਇਹ ਨਾ ਸਮਝ ਆ ਜਾਵੇ ਫਿਰ ਇੱਕ ਨਵੀਂ ਊਰਜਾ ਨਾਲ ਕੰਮ ਕੀਤਾ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ ਆਹ ਨਵੀਂ ਊਰਜਾ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਵੀ ਹਾਸਲ ਕੀ ਕੀਤਾ ਠੀਕ ਆ ਹੁਣ ਵਿਦੇਸ਼ ਛੱਡ ਕੇ ਉੱਥੋਂ ਦੀਆਂ ਗ੍ਰੀਨ ਕਾਰਡ ਉੱਥੋਂ ਦਾ ਰੈਸੀਡੈਂਸ ਪਰਮਿਟ ਛੱਡ ਕੇ ਇੱਥੇ ਆਏ ਹਾਂ ਕੁਛ ਸੁਧਾਰ ਕਰਨ ਆਏ ਹਾਂ ਠੀਕ ਆ ਹਰ ਵਕਤ ਬੰਦਾ ਪੈਸਾ ਕਮਾਉਣ ਹੀ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਠੀਕ ਆ ਮੇਰੇ ਕੋਲ ਇੰਨਾ ਕੁ ਹੈਗਾ ਵੀ ਮੈਂ ਆਪਦਾ ਲਾਈਫ ਸਟਾਈਲ ਚਲਾ ਲੈਂਦਾ ਠੀਕ ਆ ਔਖਾ ਸੌਖਾ ਹੋ ਕੇ ਅਤੇ ਹਮੇਸ਼ਾ ਪੈਸਾ ਕਮਾਉਣ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ ਵੀ ਪੰਜਾਬ ਮੂਹਰੇ ਬੇਨਤੀ ਆ ਮੇਰੀ ਵੀ ਮੈਂ ਲੋਕ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਹੁਣ ਕੋਈ ਕਮੈਂਟਾਂ 'ਚ ਕਹਿ ਸਕਦਾ ਵੀ ਇਹ ਤਾਂ ਹੁਣ ਯਾਰ ਐਮ ਐਲ ਏ ਬਣਨ ਦੀ ਝਾਕ ਆ
क्यों नहीं भाई, असी साढ़े च कमी की है, असी केड़ी गल नहीं पंजाब दी कर सकते, असी लोगों के लिए वास्ते केड़ी लड़ाइया नहीं सड़क पर लड़ सकते, MLA क्यों नहीं बनना चाहेंगे, तो थोनू चाहिए साढ़े वर्गे MLA चुनना, असी आपके घर घर भरन वास्ते नहीं, असी एक मैसेज दिता सैने पिंड तो ढह ढेरी हो चुकया सिस्टम, असी रीबिल्ड किया, असी पंजाब नू बिल्ड कर सकते हैं, पर लोग उही सरकार पार्टियां मगर लगे ने, तो आने वाले समय च वधांगे अगे, ठीक है, MLA की इलैक्शन भी लड़ांगे, ठीक है, लोगों तो समर्थन भी मंगांगे, पर कदर कीमतों को बहाल रखते हुए ये चीज़ अगे लेके जावांगे। मैं हुण अंत वाले पासे वधदे, मैं तुहाडे तों सुनेहा लेना चाहुंदा नवें जिहड़े सरपंची की चोण लड़ रहे उम्मीदवारां लई, कि जेकर वो सरपंच बनते ने जां जे वो जिहड़ी वो चोण लड़ रहे ने उहदे दौरान वो किहड़ियां किहड़ियां गल्लां दा ध्यान रखा। देखो इलैक्शन च तुसीं लोगों के द्वार जाना है, बड़ा पोलाइट होके जाना है, अपनी सोच लैके जाना है, ठीक है, पिंड तो तुहाडे मतलब आने वाली जिहड़ियां पिछलियां पीढ़ियां उस दे भी पोतड़े जाणदा हुंदा, वो तो एक वड्डी तुहाडी क्वालिटी है, जदों लोगों के विच जाना ये चीज़ तो तुहानू बिल्कुल तुहाडे उहदे फेवर च होएगी, पर मैं जिहड़ी यही गल कही आ पंजाब दे लोगों नू भी मैं अपील करदा भी जिहड़ा सरपंच कहिंदा भी मैं पिंड दा पुत्त हां, मैं पिंड दा पुत्त बन के चलांगा, मैं तुहाडे सारयां तों वोट लई आ, अकाली कांग्रेसी जिहड़े वख-वख विचारधारा नाल जुड़े ने, ते मैं उस दी मर्यादा नू बहाल रखांगा, ते जिहड़ा बंदा सिर्फ सरकार दी हैंकड़ च ते सरकार दा पटा पवा के तुहाडी सरपंची करना चाहुंदा तां इहो जिहे लोकां नू लांभे करो, फिर तुसीं मिसयूज़ होवोगे, सरकार दा जे तकड़ा बंदा बनाओगे वो तुहाडे अधिकारां ते भी डाका मारू, वो सरपंच वह सरकार नाल रल के अफसर शाही नू भी खुश करू, वह फिर आपका हिस्सा MLA कोल भी पहुँचता करूगा, तो MLA तो काफ़ी रज चुके ने हुण 10-10, 15-15 लाख रुपया लगता पेपर ही कैंसल करा ले, पर सारी जिहड़ी एंड ते जिहड़ा हुण तक कहिंदे आ भी सरपंच कल्ला नहीं कुछ कर सकदा, ठीक है, उत्थे सैकटरी आ मते ने, पंचायत आ, BDO आ, फलाना तिनका, एंड ते ग्रांट कल्ली सरपंच ते पैनी आ, ग्रांट जिहड़ी हेराफेरी आ ना तो उत्थे किसी अफसर नू कुछ होना, ठीक है, हुण मेरे नाल जिहड़ा होया देखो इन्ने पैसे मेरे बाकी ने जिहड़े लैणे ने, DC साहब ने लैटर भी कढ़ती, तुसीं भी गए हो, तो उस तो बावजूद हजे मेरे जिहड़े नो ड्यू सर्टिफिकेट हुंदे आ उन्होंने पेंडिंग करके रखे, ठीक है, मैं कहना भी जिहड़े मैं कम कराते उसके सर्टिफिकेट तो जारी करो, ये तो विभाग ने जारी करने आ ना, तो उस वास्ते हुण इलैक्शन च भी दिक्कत आ सकती सी जे मैं इलैक्शन लड़दा उन्होंने सर्टिफिकेट नहीं दिते, पर आपदे आप नूं सेफ रखिया, DC साहब दे लैटर दिते सी भी जिहड़े सर्टिफिकेट जारी करने आ ओह करो जी, तो बड़ियां कानून जिहड़े सरपंच दे कानून दा पंजा ना इस तरह सरपंच नूं उलझा लैणगे, तो उस दे विच जिहड़ा सरपंच गुरु ज्ञान नाल चलदा, ठीक है, वो बच जूगा बाकी ते तालमेल भी बिठाउणा पऊ, फिर सरपंच बेचारे कितें डर भी जांदे ने, है ना, भी यार मेरे ते परचा हो जाऊ जो इस तरह के, हर कोई तो यार घर नहीं ना फूक सकता, नहीं फूक सकता, असी तो मनजिंदर जी यही कहने भी अंधेरा मांगने आया था हमसे रोशनी की भीख, हम अपना घर ना जलाते तो और क्या करते, क्या बात है, ठीक है, हुण नेर पया वा सीगा, ठीक है, ते रोशनी रोशनी पिंड कर रहा सीगा, ते फिर उत्थे घर फूक तमाशा तो देखना पैना सी, जे मैं एक अद्धा बंदा पिंड वास्ते कुरबान हो जाए तो पिंड नू बचा ले तो फिर होर की चाहिए, बड़ी बड़ी अज मन च तसली आ भी यार पिंड वाले ठीक है सत्कार देंदे ने, तुसी सत्कार देंदे हो, ये बचा लिया चीज़ा, और सरपंचा दे विच ना कई बार फनी भी चीज़ा आउणगियां, क्योंकि नवें मुंडे जदों आउणगे हर चीज़ आपां नूं पता नहीं हुंदा, टिपिकल पेंडू वर्ड हुंदे ने, ते जदों मैं पंचायत च जदों नवां नवां सरपंच बनिया सी, चलो काफ़ी ना कट्ठ हो एक आया रौला मेरे को, वाइफ हसबैंड का यंग ही सीगे, तो उहदी वाइफ ने वो तो क्लेम किया भी मेरा हसबैंड मैनू बुलाउंदा नहीं, तो मैं ये चीज़ों तो वाकफ नहीं सी, मैं यार तू मैनू बुलाउंदा क्यों नहीं, इन्नी सोहनी सुनखी तेरी वाइफ आ, जिन चीज 10 बार बुलाया कर 15 बार बुलाया कर, ठीक है, बुलाउणा किड्डी की गल, तो सारे लोग हस पे वो बुलाउणा जिहड़ा बुलाउंदा नहीं, इधर मालवे च सबदा भी उस दे नाल शारीरिक संबंध नहीं रखता, तो इहो जिहियां भी गल्लां आउंदियां पंचायतों च, तो बड़ा ना असी जिहड़ा पंचायती सारा सिस्टम आ बड़ा असी बड़े
ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਮੇਰੇ ਅੰਦਰ ਇੰਨੀ ਐਨਰਜੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਭਰੀ ਵੀ ਆ ਵੀ ਮੈਂ ਹਰ ਕੰਮ ਪਿੰਡ ਦੀ ਬਿਹਤਰੀ ਵਾਸਤੇ ਕੀਤਾ, ਪਿੰਡ ਨੂੰ ਨਵੀਆਂ ਉਚਾਈਆਂ 'ਤੇ ਲੈ ਗਿਆ, ਹਰ ਕੰਮ ਲੋਕਾਂ ਮੂਹਰੇ ਰੱਖ ਕੇ। ਦੱਸੋ ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ, ਮੈਂ ਇੱਕ ਪਿੰਡ ਦੀ ਲੋਕਪਾਲ ਕਮੇਟੀ ਬਣਾਈ। ਅੱਛਾ, ਲੋਕਪਾਲ ਅੰਨਾ ਹਜ਼ਾਰੇ ਦਾ ਸੀਗਾ ਨਾ ਕਨਸੈਪਟ, ਮੈਂ ਲੋਕਪਾਲ ਕਮੇਟੀ ਬਣਾਤੀ 7 ਬੰਦਿਆਂ ਦੀ ਪਿੰਡ 'ਚ। ਦੋ ਤਿੰਨ ਪਾਰਟੀ ਦੇ ਬੰਦੇ ਲਏ, ਅਕਾਲੀ ਕਾਂਗਰਸੀ, ਠੀਕ ਆ, ਤੋ ਮੋਤਬਰ ਬੰਦੇ, ਪ੍ਰੈਸ ਵਾਲਾ, ਇੱਕ ਪ੍ਰੈਸ ਰਿਪੋਰਟਰ। ਮੈਂ ਜੀ ਆਹ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਉੱਪਰ ਕਮੇਟੀ ਆ ਲੋਕਪਾਲ, ਜਿੱਦੇ ਤੁਸੀਂ 4 ਬੰਦੇ ਕਹਿ ਦਿਓਗੇ ਵੀ ਤਾਂ ਇੱਕ ਸਰਪੰਚ ਆਹ ਕੰਮ ਮਾੜਾ ਕਰਤਾ ਵੀ ਇਸਤੀਫਾ ਦੇ ਦੇ, ਮੈਂ ਇਸਤੀਫਾ ਦੇ ਦੂੰ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦੀ ਸਹੁੰ, 4 ਬੰਦੇ ਕਹਿ ਦਿਓ, ਤਾਂ ਉਹ ਲੋਕਪਾਲ ਕਮੇਟੀ ਨੂੰ ਮੈਂ ਆਪਣੀਆਂ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਆ ਸਾਰੀ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦਾ ਸੀ, ਕਿਹੜੇ ਕੰਮ ਕਰਾ ਰਿਹਾ ਉਹ ਜਾਣਕਾਰੀ ਦਿੰਦਾ ਸੀ। ਤਾਂ ਉੱਥੇ ਕਿਸੇ ਮੈਂਬਰਾਂ ਨੂੰ ਇਹ ਰੰਜ ਵੀ ਹੋਇਆ, ਯਾਰ ਤੂੰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਡੇ ਉੱਪਰ ਲਾਈ ਜਾਂਦਾ। ਮੈਂ ਯਾਰ ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਉੱਪਰ ਨਹੀਂ ਲਾਉਂਦਾ, ਆਪਦੇ ਉੱਪਰ ਤਾਂ ਲਾ ਸਕਦਾ ਨਾ। ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਡਰਾਇਆ ਵੀ ਗਿਆ ਲੋਕਪਾਲ ਕਮੇਟੀ ਵਾਲਿਆਂ ਨੂੰ, ਅਤੇ ਉਹ ਜਿਵੇਂ ਪਿੰਡ ਵਾਲੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਹੈ ਨਾ ਵਿਰੋਧੀ ਦਲ, ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਇਹ ਗ੍ਰਾਂਟਾਂ ਦੀ ਤੁਸੀਂ ਨਾ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਫਸ ਜਾਓ। ਇਹੋ ਜਿਹੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਵੀ ਕੀਤੀਆਂ ਗਈਆਂ, ਨਵੇਂ ਤਜ਼ਰਬੇ ਕੀਤੇ, ਨਵੇਂ ਤਜ਼ਰਬੇ ਹੈ ਨਾ ਕੀਤੇ, ਹੋਰ ਬਥੇਰੇ ਨਵੇਂ ਜਿਹੜੇ ਇਨੀਸ਼ੀਏਟਿਵ ਲੈ ਕੇ ਪੰਚਾਇਤ 'ਚ ਆਏ ਆ ਹੈ ਨਾ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਰਾ ਦੇਖਿਆ ਦੇਖਿਆ ਹੈ ਨਾ, ਅਤੇ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਆ, ਅਤੇ ਪਿੰਡ ਨੇ ਵੀ ਬੜਾ ਮਾਣ ਬਖਸ਼ਿਆ। ਅਸੀਂ ਤਾਂ ਇਹ ਕਰਜ਼ ਨਹੀਂ ਮੈਂ ਲਾ ਸਕਦਾ, ਥੂਕੌੜੀ ਕਹਿਣ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਗਾ, ਜੋ ਪਿੰਡ ਨੇ ਮਾਣ ਬਖਸ਼ਿਆ। ਮੈਨੂੰ ਬਿੰਦਰ ਕਹਿੰਦੇ ਆ, ਬਿੰਦਰ ਆ ਸੁਖਵਿੰਦਰ, ਜੇ ਸੁਖਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਕਲਕੱਤਾ ਸਰਪੰਚ ਕਹਾਇਆ ਤਾਂ ਮੈਂ ਆਪਦੇ ਪਿੰਡ ਦੀ ਬਦੌਲਤ, ਅਤੇ ਉਸ ਨੂੰ ਮੈਂ ਕਦੇ ਵੀ ਨਹੀਂ ਭੁੱਲਦਾ। ਪਿੰਡ ਵਾਲਿਆਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਮਾਣ ਬਖਸ਼ਿਆ ਨਾ, ਮੈਨੂੰ ਮੇਰੀ ਮਾਤਾ ਨੂੰ ਅਤੇ ਮੈਨੂੰ, ਚਾਹੇ ਅਸੀਂ 1000 ਜਨਮ ਲੈ ਲਈਏ, ਚੰਮ ਦੀਆਂ ਜੁੱਤੀਆਂ ਆਪਦੀਆਂ ਸਮਾ ਕੇ ਪਵਾ ਦਈਏ, ਤਾਂ ਵੀ ਅਸੀਂ ਕਰਜ਼ ਨਹੀਂ ਲਾ ਸਕਦੇ। ਅਤੇ ਇਹ ਨਹੀਂ ਮੈਂ ਵੀ ਮੈਨੂੰ 5 ਜਗ੍ਹਾ ਮੇਰੇ ਨਾਲ ਬੰਦਾ ਕੋਈ ਸਟੈਂਡ ਕਰ ਗਿਆ, 6ਵੀਂ ਜਗ੍ਹਾ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਿਆ ਤਾਂ 5 ਥੂਕੌੜੀ ਕਹਿਣ ਵਾਲਾ ਬੰਦਾ ਨਹੀਂ ਗਾ। ਅਤੇ ਅੱਜ ਵੀ ਮੈਂ ਲੋਕਾਂ ਵਿਚਕਾਰ ਗਿਆ, ਠੀਕ ਹੈ, ਇੱਕ ਕੈਂਡੀਡੇਟ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨ, ਮੇਰੇ ਮੈਂਬਰਾਂ 'ਚੋਂ ਇੱਕ ਸਰਪੰਚ ਚੁਣਿਆ ਜਾਣਾ, ਉੱਥੇ ਮੈਂ ਆਪਣੀਆਂ ਕਦਰਾਂ ਕੀਮਤਾਂ ਬਹਾਲ ਰੱਖਦਾ ਹੋਇਆ ਜਿਹੜਾ ਪਿੰਡ ਦਾ ਬਣ ਕੇ ਚੱਲੂ ਉਸ ਸਰਪੰਚ ਦੀ ਮਦਦ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਜਿਹਨੇ ਸਰਕਾਰ ਦਾ ਪਟਾ ਪਵਾ ਲਿਆ ਵੀ ਲਾਭ ਸਿੰਘ ਉੱਗੋ ਕੇ ਮੈਨੂੰ ਸਰਪੰਚ ਬਣਾਊਗਾ, ਅਤੇ ਉਹ ਕੱਲ੍ਹ ਨੂੰ ਬਣ ਵੀ ਜਾਵੇ ਤਾਂ ਮੇਰੇ ਮਨਿਓ ਵਧਾਈਆਂ ਹੋਣਗੀਆਂ। ਪਰ ਮੈਂ ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਨੂੰ ਇਹੀ ਕਿਹਾ ਵੀ ਜਿਹੜਾ ਆਜ਼ਾਦ ਸੋਚ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਯਾਰ ਉਹਨੂੰ ਚੁਣੋ। ਹਾਂ ਜੀ, ਹਾਂ, ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਜੀ, ਧੰਨਵਾਦ, ਥੈਂਕ ਯੂ। ਤਾਂ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਸਰਪੰਚ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਮਾਤਾ ਨੇ, ਇਹ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪੁੱਤਰ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦੀ ਵੈਸੇ ਚਰਚਾ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜ਼ਿਆਦਾ ਰਹੀ ਹੈਗੀ। ਸੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਦੇ ਉਸ ਕਾਰਜਕਾਲ ਦੇ ਆਪਦੇ ਜਿਹੜੇ ਜਿੰਨੇ ਤਜ਼ਰਬੇ ਸੀ ਉਹ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸਾਂਝੇ ਕੀਤੇ। ਇਹ ਇੰਟਰਵਿਊ ਦਾ ਮਕਸਦ ਸਿਰਫ ਇੰਨਾ ਹੀ ਸੀ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਰਪੰਚਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਵੇ ਕਿ ਸਰਪੰਚੀ ਜੇਕਰ ਪਿੰਡ ਲਈ ਕਰਨੀ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਕਿੰਨੀ ਔਖੀ ਹੈ, ਅਤੇ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਵੇ ਕਿ ਜੇਕਰ ਸਰਪੰਚੀ ਕਰਨੀ ਹੈ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਨੇ ਉਹਨੂੰ ਸਰਕਾਰਾਂ ਥੱਲੇ ਲੱਗਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ, ਉਹ ਸਰਪੰਚੀ ਆਪਦੇ ਹੱਕ ਦੇ ਦਮ 'ਤੇ ਕਰ ਸਕਦਾ, ਪਰ ਉਹਦੇ ਲਈ ਕੁਰਬਾਨੀਆਂ ਜ਼ਰੂਰ ਕਰਨੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਜੋ ਸਰਕਾਰਾਂ ਨਾਲ ਭਿੜਨਾ ਹੋਵੇ। ਤਾਂ ਉਮੀਦ ਆ ਤੁਹਾਨੂੰ ਇੰਟਰਵਿਊ ਪਸੰਦ ਆਵੇਗੀ, ਹੋਰ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੀ ਇੰਟਰਵਿਊ ਦੇਖਦੇ ਰਹੋ ਲੋਕਵਾਹਿਨੀ ਟੀਵੀ। ਮਨਜਿੰਦਰ ਜੀ ਇੱਕ ਗੱਲ ਰਹਿ ਗਈ, ਜੀ ਜੀ, 50% ਰਿਜ਼ਰਵੇਸ਼ਨ ਆ ਔਰਤਾਂ ਵਾਸਤੇ ਜੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਸਰਪੰਚੀ, ਜੇ 12,500 ਹੈਗਾ ਤਾਂ 6,500 ਔਰਤਾਂ ਨੇ ਪਾਉਣੀ, ਜੀ ਜੀ ਜੀ, ਤੇ ਉੱਥੇ ਦੇਖੋ ਉਹਦੇ ਹਸਬੈਂਡ ਨੂੰ ਔਰਤ ਦੇ ਤੇ ਉਹਦੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਜਾਂ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਉਹ ਮਦਦ ਜ਼ਰੂਰ ਕਰੂਗਾ। ਅਸੀਂ ਵੈਲਕਮ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਵੀ ਮਦਦ ਕਰੋ। CM ਮਾਨ ਆ, ਉਹਦੀ ਧਰਮ ਪਤਨੀ ਜਾਂਦੀ ਆ ਪ੍ਰੋਗਰਾਮਾਂ 'ਤੇ ਜਾਂ ਉਹਦੇ ਮਾਤਾ ਜੀ ਜਾਂਦੇ ਆ, ਸਾਨੂੰ ਕੋਈ, ਪਰ ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਇਹ ਕਹਿ ਕੇ ਲਾਇਆ ਗਿਆ ਨਾ ਵੀ ਇਹ ਮਾਤਾ ਦੇ ਅਧਿਕਾਰਾਂ ਦੀ ਦੁਰਵਰਤੋਂ ਕਰਦਾ। ਸਾਡੀ ਵਿਰੋਧੀ ਧਿਰ ਇਹੀ ਚਾਹੁੰਦੀ ਸੀ ਵੀ ਇਹ ਕੰਮ ਨਾ ਕਰਵਾਵੇ ਮਾਤਾ ਨਾਲ ਖੜ ਕੇ। ਜੀ ਅੱਜ ਸਾਡੀ ਜਿਹੜੀ ਸਰਪੰਚੀ ਆ ਰਿਜ਼ਰਵ ਆ SC ਲੇਡੀਜ਼ ਵਾਸਤੇ, ਅੱਜ ਉਹੀ ਆਮ ਆਦਮੀ ਦੇ ਬੰਦੇ ਇੱਕ ਬੰਦੇ ਨਾਲ ਤੁਰ ਰਹੇ ਆ ਵੋਟਾਂ ਮੰਗਣ। ਜੀ ਤਾਂ ਆਪਾਂ, ਮੈਂ ਫਿਰ ਵੀ ਓਬਜੈਕਸ਼ਨ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਵੀ ਸਹਿਯੋਗ ਤਾਂ ਦੇਣਾ ਹੀ ਪੈਂਦਾ, ਠੀਕ ਆ, ਪਰ ਮੈਨੂੰ ਇਹ ਅਫਸੋਸ ਇਹ ਚੀਜ਼ਾਂ ਕਰਕੇ ਲਾਇਆ ਗਿਆ ਸੀ ਸਰਪੰਚੀ ਤੋਂ, ਠੀਕ ਆ, ਉਹੀ ਆਮ ਆਦਮੀ ਦੇ ਬੰਦੇ ਅੱਜ ਇੱਕ ਬੰਦੇ ਵਾਸਤੇ ਵੋਟਾਂ ਮੰਗ ਰਹੇ ਵੀ ਆਹ ਸਾਡੀ ਸਰਪੰਚੀ 'ਚ ਖੜਾ। ਸਾਡੇ ਤਾਂ ਰਿਜ਼ਰਵ SC ਲੇਡੀਜ਼ ਸਰਪੰਚੀ, ਫਿਰ ਲੇਡੀਜ਼ ਵਾਸਤੇ ਮੰਗੋ ਹੁਣ, ਫਿਰ ਕਰਨੀ ਤੇ ਕਥਨੀ 'ਚ ਆਮ ਵਾਲਿਆਂ ਦੇ ਬੜਾ ਫਰਕ ਆ। ਜੀ ਠੀਕ ਆ, ਧੰਨਵਾਦ, ਧੰਨਵਾਦ।